रामचंद्र की जय। बोले राजा रामचंद्र की जय। पंछी उड़थे अगास, करथे बिरछा म बास। पंछी उड़थे अगास, करथे बिरछा म बास। धरती माई बिन दाना पानी, सुख पाबे कहाँ रे, तैं थिराबे कहाँ रे। छइहां भुइयां ल छइहां भुइयां ल छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। वर्णानाम् अर्थसंघानाम् रसानां छन्दसामपि। मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। विश्व वंदनी भारत माता के दुलौरिन बेटी, छत्तीसगढ़ महतारी के कोरा म बसे ये पावन धरा धाम भाटीगढ़। अउ भाटीगढ़ के पावन धरती म उपस्थित करुणामयी वात्सल्यमयी माता बहन मन ला, यहाँ उपस्थित बुजुर्ग, सियान, नौजवान साथी मन ला, संगे संग एती ओती आवत जावत खेलत कूदत छोटे छोटे बाल गोपाल मन ला, मंच ला संचालित करत संचालक गुरु जी के श्री चरण कमल ला, भागीरथ के समान ये मानस गंगा ला आपके पावन धरा धाम में प्रवाहित करइया आयोजक समिति के जम्मो भइया मन ला, हमर छोटे से आवाज ला विशाल रूप देवत राम कथा ला दूरांचल तक बगरइया माइक वाले भइया, कैमरामैन भाई साहब, कौशल्या भोजन भंडार में भोजन व्यवस्था में लगे रंधइया, परसइया, बटइया, आप सबके श्री चरण कमल ला पीपर के छइहां मानस परिवार ग्राम परसोदा, जिला उत्तर बस्तर कांकेर के डहर ले कोटिशः प्रणाम हे, प्रणाम हे, प्रणाम हे, स्वीकार हो। बड़े ही सौभाग्य के बात हे कि आज आपके पावन धरा धाम में भगवान श्री रामचंद्र जी के अमृतमय कथा केहे सुने के अवसर लगे हे। वो मनुष्य धन्य हे जेन ये भवसागर में आके वो भगवान श्री रामचंद्र जी के अमृतमय कथा में अपन प्रेम लगइया अउ अपन जीवन के कमाए हुए पूंजी के कुछ अंश ला अइसन सत्संग के काम में, धर्म के काम में लगा के अपन जीवन ला धन्य बना लेथे। अब आप जइसे संत मन के दर्शन करे के सौभाग्य भगवान श्री रामचंद्र जी के कृपा से हमू मन ला प्राप्त होए हे, तभी तो कथे आप जइसे संत मन बर, संत मिलन को जाइए, तज माया अभिमान। ज्यों ज्यों पग आगे बढ़े, कोटिन यज्ञ समान। हमर एक एक पग जेन हे ना, वो कोटिन यज्ञ के बरोबर होगे बहिनी हो। वो भगवान श्री रामचंद्र जी रामचरित मानस लिख के हमर वो एक नौका के साधन बना दिस। आज हमन ये दुनिया में हन जेन ला कथे भवसागर, नदिया ला पार करना हे ना तो डोंगा के जरूरत पड़थे। अब ये भवसागर ला पार करबो तो काकर जरूरत पड़ही? बस के, मोटरसाइकिल के, वो रेल के, हवाई जहाज के, काकर जरूरत पड़ही? तो यही राम कथा हे बहिनी हो, ये भवसागर ला ये राम के नाम ही पार लगा सकथे। तो वास्तव में हम आप सब धन्य हन कि वो भगवान श्री रामचंद्र जी के अमृतमय कथा, जिहां अमृत बांटत हे, अउ अमृत कोन कोन ला प्राप्त करना हे वो तुही मन जान लेव। तो आवन वही रामचरित मानस के यात्रा करबो। ओकर ले पहिली कोनो भी शुभ कार्य करथन तो अपन इष्ट देवी देवता के पूजा अर्चना वंदना करथन। ओसने आवन वो 12 भांवर में विराजमान माँ तेलिन शक्ति जेला आह्वान करथन। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। बोल राजा रामचंद्र की जय। बस्तर मा हे दंतेश्वरी मैया महामाया माई। डोंगरगढ़ मा बइठे मैया, बगुला मुखी पाँव लाई, बगुला मुखी पाँव लाई। घाटी ऊपर ऊपरे मोर तेली शक्ति माता, जोहर जोहर पाँव परो, सुघर हमर नाता। घाटी ऊपर ऊपरे मोर तेली शक्ति माता, जोहर जोहर पाँव परो, सुघर हमर नाता। घाटी ऊपर ऊपरे मोर तेली शक्ति माता, जोहर जोहर पाँव परो, सुघर हमर नाता। मैं थारी थारी फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई अमर कथा गाता। मैं थारी थारी फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई अमर कथा गाता। घाटी ऊपर ऊपरे मोर तेली शक्ति माता, जोहर जोहर पाँव परो, सुघर हमर नाता। घाटी ऊपर ऊपरे मोर तेली शक्ति माता, जोहर जोहर पाँव परो, सुघर हमर नाता। चलो, आज दूसरा दिवस के अंतिम पुष्पक रूप में हमन बैठे मैया। अब वो 12 भांवर केशकाल में विराजमान तेली शक्ति मैया, वो बस्तर कर आराध्य देव माँ दंतेश्वरी के चरणों तक आप सबके आवाज जाए, ऐसी जयकारा हो। बोले दंतेश्वरी मैया की, बोले राजा रामचंद्र की, बोले तेली शक्ति मैया की। अब बिल्कुल भजन के आनंद, दोनों हाथ उठा के चलिएगा। वो रामचंद्र सरकार की। और कहना क्या? तुम मैं लाली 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 लाली, तुम मैं लाली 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 लाली, तुम मैं लाली लाली फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई अमर कथा गाता। तुम मैं लाली लाली फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई अमर कथा गाता। जय हो। जय हो मैया। तन मन हमरे झूमे, झूमे, झूमे हो दाई, रिग बिग के बेरा फूले, फूले, फूले हो। तन मन हमरे झूमे, झूमे, झूमे हो दाई, रिग बिग के बेरा फूले, फूले, फूले। जुगुर जुगुर जुगनी तोर तीरे हवय मोगनी, तोर सुंदर महल टारी दाई शोभा होवय। तुम्हें थारी थारी फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई अमर कथा गाता। तुम्हें थारी थारी फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई अमर कथा गाता। छम छम लंगूरा नाचे, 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 ओ दाई, डम डम ढोलक बाजे, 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 हो। छम छम लंगूरा नाचे, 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 ओ दाई, डम डम ढोलक बाजे, बाजे, बाजे। जुगुर जुगुर जुगनी तोर तीरे हवय मोगनी, तोर सुंदर महल टारी दाई शोभा होवय। तुम्हें थारी थारी फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई अमर कथा गाता। तुम्हें थारी थारी फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई अमर कथा गाथा। घाटी ऊपर उतरे मोर देली सती माता, जोहर जोहर पाँव परों सुघर हमर नाता। घाटी ऊपर उतरे मोर देली सती माता, जोहर जोहर पाँव परों सुघर हमर नाता। मैं थारी थारी फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई अमर कथा गाथा। मैं थारी थारी फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई अमर कथा गाथा। मैं थारी थारी फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई अमर कथा गाथा। मैं थारी थारी फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई अमर कथा गाथा। मैं थारी थारी फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई अमर कथा गाथा। तुम्हें लाली लाली फुलवा चढ़ाए दियो मैया, महामाई अमर कथा गाथा। बोल राजा रामचंद्र की जय हो। त का बात हे, जयकारा नहीं लगात हो? आज के दिन होगे, एक दिन एक दूसरा दिन हे, काली आखिरी होही, त कइसे जयकारा ल भुला जथव कथों वो? आखिरी में बढ़िया जयकारा लगाओ, कथे ना, भैया मन ह कतिक परिश्रम करत होही तब जाके आयोजन होथे। अउ साल के के महीना होथे? 12 महीना होथे ना, तो 12 महीना जेला घर में करथन ना, ओला का कथे? काम काज। अब इहाँ बइठ के करथन, ओला का कबो? ई आवाज आथे, एला कितनी आए? का कबो भैया हो? राम काज। तो जेला घर में करथन ना, ओला कथे काम काज। त काम काज में रापा झउहाँ के जरूरत पड़थे। अब इहाँ का के जरूरत पड़ना चाहिए? अउ हाँ, जानत हो त काबर नहीं करो कथों गा। तो चलो, सबसे निवेदन, बढ़िया हाथ ला अइसे उठा लेवो, अइसे उठाओ ना, अइसे टांग लेव कहूँ गा। भैया, आवाज कम ही लगथे, उठा नहीं जाए आवाज हे। वो देख, नहीं उठाया हुआ। अइसे टांगो ना गा। जय हो बाबा रामदेव। अउ दूनों हाथ ला ले टांगो न त वो, पीछू वाली मन एको कन नहीं टांगत। अब अइसे मुटका ल बांध लेव। मैं दूसरा वाला जयकारा लगवात हों ना, अइसे मुटका ल अइसे बांधो। जेकर कर कष्ट होही, दुख होही, तकलीफ होही नहीं, त ओकर कष्ट, तकलीफ, दुख मन सब दू कुटका हो जाही। जइसे बजरंग बली के गदा परथे ना, ओसने परने वाला हे दुख तकलीफ ला, भगही वो सीधा। तो चलो, अइसे हाथ ला उठा के मुटका ल बांध लेव, अउ जब जब जयकारा लगही, तब ये मुटका ला अइसे खोलत जाओ, ठीक ना? बोलिए राजा रामचंद्र की, उमापति महादेव की, पवन सुत हनुमान की, बोले दंतेश्वरी मैया की। कइसे लागिस भाई? जे काम करे ल बइठे हन ते करबो त बनेच लागही का? हैं? तो आवव सज्जनो, वो रामचरित मानस में जुड़थन, जिहाँ गोस्वामी तुलसीदास जी हमर बर एक ठन नौका के साधन बना दिस हे। हाँ, हनुमान जी महाराज जइस कथे तुलसीदास जी करा अउ किहिस कथे, ए तुलसी, ते धन्य हस जी, ए कलयुग में ना रामायण लिख के गंगा बोहा दे, तुलसी गंगा बोहा दे। एला तीसरा गंगा बताए हे बहिनी। कथे घलोक ना, राम कथा मंदाकिनी, चित्रकूट चितु चारु, तुलसी सुभग सनेह बन, सिय रघुबीर बिहारु। ये राम कथा मंदाकिनी नदी हरे। अब ये जे चित्त हे ना, ये चित्त ला अगर चित्रकूट बनाना हे, तो कोन ला बइठारना हे? भगवान राम ला, माता सीता ला अउ लक्ष्मण जी ला। ये चित्त में बइठार लेव। जब चित्त में आनंद आ जाही, जब आनंद आ जाही ना, तो वो चित्रकूट बन जाही वहाँ। अब अइसन सत्संग में जिहाँ बइठे ना, तेकर तीन के कृपा होथे, तब जाके अइसन सत्संग हमला प्राप्त होथे। काकर काकर तीन के कृपा प्राप्त होथे? एक तो कर्म के कृपा, दूसरा पुरखा पितर मन के कृपा, तीसरा भगवत कृपा। ये तीन के कृपा होथे तब सत्संग प्राप्त होथे। आज हम तीनों के कृपा पात्र हन तब जाके हमला अइसन सत्संग प्राप्त होथे। हाँ, कर्म के कृपा मतलब अच्छा कर्म करेन तब ये मानव तन ला पाएन। 84 लाख योनि ल भोग के आए हन ना, तब ये मानव तन मिलिस। कोनो पूछिस कथे, ये मनुष्य मन ला ही सत्संग करे के लाभ ह काबर मिलथे? मंदिर बनाए के लाभ इहीच मन ला काबर मिलथे? अउ तो दुनिया में कई प्रकार के जीव हे, बइला, भैंसा, कुकुर, माकर सबो तो हवे ना। तब वहू मन सत्संग सुनतिन नहीं आके, वहू मन मंदिर बनवा लेतिन। पर अइसे नहीं, सिर्फ मनुष्य अच्छा कर्म करके आए हे, अउ जे जानवर हे ना, वो कर्म भोगत हे अभी। जे अच्छा कर्म नहीं करे रहिस हे, वो कर्म के गति ला प्राप्त करत हे, अभी भोगत हे वो। तो अच्छा कर्म करके आए हन, तो अच्छा कर्म करत चलत जान, अउ भगवान श्री रामचंद्र जी के अमृतमय कथा के रसपान करते रहन। तो आवन, आप सबके बीच में ले चलथन उत्तरकांड। अब ये सब्बो कांड के उत्तर इहिंचे मिलथे। कहाँ? उत्तरकांड में। रामचरितमानस में सात कांड बताए हे गोस्वामी तुलसीदास जी महाराज। पहिली ला कथे बालकांड, दूसरा ला कथे अयोध्या, तीसरा अरण्य, किष्किंधा, सुंदर, लंका अउ उत्तर। अउ सब में कांड हे। कांड मतलब होथे घटना। तो हमू मन ह आप संत मन के दर्शन प्राप्त करके उत्तर बस्तर कांकेर ले आए हन। अउ जब घला के रहा अथन, त हमर पहिनावा ल देखथे तहन का कथे, वो दे गा बस्तरिहा मन आगे, जंगलिहा मन आगे, त हमू कहींच नहीं कहन भाई। त एक ठन कहावत बना दे हे बहिनी हो, का कहावत बना हे बताओ? जंगलिहा के जांग जांग, आगी बरे बंग बंग, अउ कुकुर घूमे संग संग, अइसे कथे। त बने किहिस वो, बने किहिस नहीं कथों। मैं बने किहिस कथों, काबर बताओं, वास्तव बात बोले हे। पहिनावा ल देखबे, ते बिल्कुल टोनगी वाला जंगहा रथे नहीं, जांग जांग। अउ आगी बरे बांग बांग कथे, डोंगरी के तीर में हे घर, लारी बनाए रथे। डोंगरी के तीर में लारी, अउ 12 महीना बड़े बड़े लकड़ी ल धराए रथे। अउ आगी 12 महीना बरत रथे बंग बंग। हाँ, अउ कुकुर घूमे संग संग, त एक ठन कुकुर पक्का रही। काबर रथे? डोंगरी के तीर में लारी हे, रात बिकाल के जानवर आगे, कुकुर भूक के अपन गोसइया ल उठा देथे, जागे जागे सूत, अइसे कहिके। दूसरा फायदा कुकुर रखे के, जब ओकर गोसइया जंगल ला खेदा जही, त कुकुर ओकर पीछू पीछू जाथे। अब पीछू पीछू जाए के कारण का हरे, चिर्रा मुसवा धर लेथे, ओकर गोसइया लानथे, अउ मस्त भूंज काट के रांधथे, गुदा गुदा ल अपन खाथे, हड़ा हड़ा कुकुर ल धरा देथे, तब ले ओकर संग ल नी छोड़े। एकरे पर से बना हे, जंगलिया के जांग जांग, आगी बरे बंग बंग, अउ कुकुर घूमे संग संग। अउ कहीं सगा जही, सगा के बड़ जोरदारहा व्यवस्था, अच्छा खवा पिया लिही, खवा पिया के का कही, चल काय सगा लारी डहर सुते ल जतेन काय, अइसे कही। सगा लेगही, लारी खाल्हे म अंगेठा बरत हे, अंगेठा के तीर में बइठारही, अउ काय कही, ई कर हमर सगा ला, ए व्यवस्था ला बनातेन काय सगा, अइसे कथे। अउ अलंग न पलंग, चल काय सगा भुइयां में ढलंग कथे। ये काय बस्तर हे बहिनी हो, ये तो परमात्मा श्री राम जी के कृपा हरे कि आप जइसे संत मन के दर्शन करे का हमला सौभाग्य प्राप्त हो। तो रामचरित मानस में हम तो मनुष्य हरन, दू ठा अइसे चिरई होइस उत्तरकांड में, दू ठन चिरई, एक ला कथे काकभुसुंडी, जे पक्षी मन के राजा। काकभुसुंडी महाराज जेन हे पक्षी मन के राजा नोहे, वो हा गरुड़ जी महाराज। हाँ, पक्षी मन के राजा गरुड़ जी महाराज हरे। अब काकभुसुंडी जेला कौआ कथे, अब कौआ ला कोन सा पक्षी में गिने जाथे? बने कथे कौआ के आवाज बने लागथे वो? नी लागे नहीं। कौआ नरियाही त बने नी लागे, कोयल के आवाज बड़ जोरदार लागथे। नहीं, कोयल नरियाही त बड़ मधुर आवाज निकलत हे, अइसे कही। अब कौआ नरियाही त कामेच काम नोहे। नहीं, घर के मुहाटी म आगे तहन बखानथे, गारी देथे ओला। लेकिन उही काक भुसुंडी जी महाराज, जेन रामचरित मानस में अपन कौआ के तन ल घलक प्राप्त करके, हाँ, स्वभाव ओकर कइसे रहिस हे, जब अयोध्या में ओकर जन्म होय रहिस हे, अयोध्या में अकाल पड़िस नहीं, त भगवान राम के जन्म स्थल कहाँ हरे बहिनी हो? कहाँ हरे? भगवान कहाँ अवतार ले रहिस हे? कहिथे तो अयोध्या एक निक कथे, एक निक, डर रहूं, डर रहूं वाला। बने तो कहाथस वो। अयोध्या में जन्म ले रहिस, अवतार ले रहिस, प्रकट होय रहिस, तीन ठन होइस वो। हाँ, माता कौशल्या बर प्रकट होइस। हाँ, ओकर कर प्रकट होय रहिस। विप्र धेनु सुर संत हित, इंकर मन बर का ले रहिस हे? त अवतार ले रहिस हे। हाँ, जोग लगन ग्रह बार तिथि सकल भय अनुकूल, चर और अचर हर्ष जुत राम जन्म सुख मूल। इंकर मन बर का हे, राम के जन्म होय रहिस हे सुख दे बर। भगवान के तीन ठन होइस नहीं, प्रकट घलक होइस, अवतार घलक होइस, अउ ओकर जन्म घलक होइस। त कई झन मन नइ जाने त पूछथे, भगवान प्रकट होय हे कि जन्म ले हे कि अवतार ले हे? तो तीनों ले ले हे। त केते ल बताबे ते हमला? ये भगवान के कथा हे बहिनी हो, जेला कथे अथाह। हाँ, अथाह हे। राम अनंत अनंत गुण, अमित कथा विस्तार। सुनि अचरज नहीं मानिहै, जिनके विमल विचार। विचार करके देखन, ये भगवान के कथा तो अनंत हे, लेकिन मैं तुमले एक ठन पूछत हंव। रामचरित मानस में राजा दशरथ के के झन नारी रहिस हे? के झन रहिस हे? तीन झन नारी रहिस हे। एक के नाम कौशल्या, दूसरा के नाम केकई अउ तीसरा के नाम सुमित्रा। माने ध्यान से सुनत हो लगत हे तुमन, अच्छा सुने हो। अइसे सुनना चाहिए, सुन के हृदय में जे उतार लेस तेकर जिंदगी ये भवसागर से पार हो जाही बहिनी हो। हाँ, बढ़िया ध्यान से सुने हो। तीन झन ओकर नारी होइस, अब एक झन नारी डोल गिस वो, का नाम हे ओकर? केकई। हाँ, केकई। त तुंहर कर के झन नारी हे? भैया मन ले पूछत हंव, मैं ओमन ला पूछत हंव। के झन रहिस हे तुंहर करा वो? कइसे गोठियाथे कहत हो? मैं बने गोठियात हंव, ये जरा बता डरिस। चल तुमन बता देव। चलो गा। यहू मन नइ बताय, मिटका दिस। एमन तो डर के मारे घलो नइ बतात होही। कइसे डर के मारे? एडा बइठे होही। हाँ, अब कहीं तीन झन कहि पारे हो, तहन घर में जाहूं, तहन तो फेर खैर नइ हे मोर। हाँ, बात उही हे, एमन डर के मारे नइ बतात हे। लेकिन मैं बतात हंव, एमन लुकात हे तेला। मैं बतात हंव ना, तहन देख, झगरा भर मत हो भाई। हव, मैं बता देत हंव, जइसे राजा दशरथ कर तीन झन नारी होइस, ओसने हमरो करा हे वो। हाँ, डॉक्टर कर जाबे त नारी ल छीथे इसे। छीथे कि नइ छीए? हाँ, ये वात के, ये कफ, ये पित्त, अइसे कहिके नइ कथे। तब एक ठन नारी कहीं डोलथे, तहन ये घर ह बिगड़ जाथे। नाक डाल बोहाय के चालू हो जाही। हैं, होथे कि नइ होय? हाँ, त ओसने हरे। हमू मन अभी रोज के घूमत हन, 27-28 दिन हो गे हे, ढेंटू घलक बइठ गे हे, नाक डाल घलक चालू हो गे हे, कइसे करबो तले? हाँ, का करबो? तबियत खराब होथे, गोली गोली खा खा के चलत हे। त ओसने बहिनी हो, एक नइ कहीं ये तन बिगड़ जाथे, घर हरे। हाँ, संत मन कथे ना, काया कुटिया निराली। ये जेन ये काया हे ना, बड़ निराली। हाँ, एकर अब्बड़ अकन दरवाजा हे, हवे कि नइ हे? दरवाजा हे कि नइ हे कथंव वो? दू ठन कान दे हे, दू ठन नाक दे हे, मुंह दे हे, गिनती लगात जाव ना, वो बड़ा कन दरवाजा हे नहीं। हाँ, अउ दू ठन बड़ जोरदार खिड़की घलक दे हे। कितना हे खिड़की? कितना हे वो? बताएच नहीं भाई, हमन ह। तुमन बताओ, कितना हे खिड़की हे? नइ जानन कथे मन। अरे दे हे ना का खिड़की का? भाई दरवाजा दे तो खिड़की का, घर बनाबे त खिड़की के जरूरत पड़थे। हाँ, रोशनी आए बर पड़थे कि नइ पड़े? त त उसने दू ठन खिड़की दे हे, अब आघूच में दे हे वो, नाक के ऊपर में। ये दे वो दीदी बतात हे, छी छी के दे रहा दे हे कहिके। अब ये खिड़की बड़ जोरदार, कइसन जोरदार बताओं मैं हा। ये बाहिर डहर के देखथे, भीतरी डहर के नइ देखे। अब भीतरी डहर के देखतिस ते कइसे होतिस? बड़ा अलकरहा हो जातिस। हाँ, ये बाहिर डहर के देखथे बस, ये भीतरी डहर के भर नइ देखे। हाँ, बोलिए राजा रामचंद्र की जय हो। राजा दशरथ के घर में तीन झन नारी होइस, लेकिन एक ठन नारी डोल गिस बहिनी हो, जे हा काकर कारण डोलिस? काकर कारण डोलिस वो? बताओ का, केकई कारण नइ डोले हे, केकई कारण नइ डोले हे। एक ठन भजन के बाद बताए के प्रयास करहूं। बोले राजा रामचंद्र की जय हो। बोले राजा रामचंद्र की जय। तैं होगे नदानी रे, मोह माया मा भुलाए रे। तैं होगे नदानी रे, मोह माया मा भुलाए ना। तैं होगे नदानी रे, मोह माया मा भुलाए ना। तैं होगे नदानी रे, मोह माया मा भुलाए ना। तैं मोर संगवारी, आजा राम के दुआरी। तैं मोर संगवारी, आजा राम के दुआरी। उठत बैठत नित सुध तोरे लगे, तैं होगे मगन मा गा, सिया राम ला बसा ले ना। तैं होगे नदानी रे, मोह माया मा भुलाए ना। माया के डोरी मा फांस डारे तोला, राम के भजन गा ले तर जही चोला। माया के डोरी मा फांस डारे तोला, राम के भजन गा ले तर जही चोला। सत्संग के बेरा मा आके समा जा, दो दिन के जिंदगी हे, आ जल्दी आ जा। तैं होगे नदानी रे, मोह माया मा भुलाए ना। तैं होगे नदानी रे, मोह माया मा भुलाए ना। तैं मोर संगवारी, आजा राम के दुआरी। तैं मोर संगवारी, आजा राम के दुआरी। उठत बैठत नित सुध तोरे लगे, तैं होगे मगन मा गा, सिया राम ला बसा ले ना। तैं होगे नदानी रे, मोह माया मा भुलाए ना। राम भजन मिल गे मोफत म तोला, रखबे जतन के गा हिरदय मैला। राम भजन भोजन मिल गे मोफत म तोला, रखबे जतन के गा हिरदय म एला, सत्संग के भक्ति म हरि गुण गा लो। जिनगी म जिनगी ल सुघर बना लो। तैं होगे नदानी रे, मोह माया म भुलाए ना। तैं होगे नदानी रे, मोह माया म भुलाए ना। तैं मोर संगवारी, आजा राम के दुआरी। तैं मोर संगवारी, आजा राम के दुआरी। उठत बैठत ने तो सुधे तोरे लगे, तैं होगे मगन मा गा, सिया राम ल बसा लेना। तैं होगे नदानी रे, मोह माया म भुलाए ना। तैं होगे नदानी रे, मोह माया भुलाए ना। बोले राजा रामचंद्र की जय। मानस प्रेमी संत समाज, मैं का बतात रहे हूँ, कोन हरे ओकर मेन खिलाड़ी? का नाम बताए हो? हाँ? हाँ, नाम मंथरा मंदमती। हाँ, का नाम रहिसे? नाम मंथरा मंदमती। नाम कइसे रहिसे? मंथरा अउ मंदमती कथे। अब मंदमती कोन ला कहा जाए? कोन ला कबो बताओ? जेकर कमजोर हे बुद्धि, ओला कथे मंदमती। अउ आदमी के शरीर के उपमा लगा के देखथन, आदमी के शरीर कइसन लगथे? जे ह कई झन मन शरीर से विकलांग रथे, शरीर से गा, कई झन हाथ से विकलांग रथे, कई झन पैर से विकलांग रथे, ओसने कई झन मन ह अपन दिमाग से का रथे? विकलांग रथे। ओला कथे मंदमती। नाम मंथरा मंदमती, चेरी केकई केरी। अब भगवान मन ह ओला बनाए कहिन अपयस के पिटारी। कोन ह कहिस? भगवान मन ह, कोन देवता मन ह, कोन ला? सरस्वती जी ला कहिन कि जा, हमर काम जेन बनत हे, वो काम ला, भाई, काम बनत रहिस तेन बिगड़त हे, त वो काम ला तोला कइसे करना हे, बिगाड़ना हे। त कोनो आज तक मंथरा नाम धरे हे वो? काकरो गांव में हवे मंथरा? नइ हे, नहीं। काबर? अपयस, ओमे कलंक लग गिस। त ओला का कथे? मंथरा। अउ एको झन के केकई नाम हे वो? हवे? कहाँ हे? तुंहर गांव में हवे एको झन के? हम तो बड़ जगह जाके पूछथन, लेकिन कोई नइ कहे हमर गांव हे एको झन केकई नाम के, अइसे कहिके। काबर? कलंक जिहां लग गे हे ना, वो नाम ला धरना कोई पसंद नइ करे। हाँ, त मेन जड़ कोन रहिसे? मंथरा, नाम मंथरा मंदमती। आजकल तो नाम ला अलग चेंज कर दे हे, कई प्रकार के नाम धरथे। पहिली के मन तो बढ़िया सुंदर सुंदर नाम धरे। हाँ, बिल्कुल बच्चा आगे महाराज करा जाए, महाराज कौन सा लगन पत्रिका ले बड़ देख ले कर कौन सा तिथि में आहे, मूल नक्षत्र लगे कि नहीं लगे हे, ये देख ले, अउ नाम ला महाराज के हिसाब से ओकर निकाले। महाराज बताए, दू अक्षर, तीन अक्षर दे, एमे नाम ला धर लेबे जी, अइसे कहे। आजकल तो पहिली टीवी सीरियल के जमाना हो गे हे, सही नहीं? आगू ले का कही, सम्मार के आगे पहिली का कहे, समारू राम, मंगल के आगे त मंगलू राम, बुधवार के आगे त बुधारू राम। राम जुड़ना चाहिए, कहे कि नहीं कहे? हाँ, राम जुड़ना चाहिए। एतवार के आगे एतवारू राम, हाँ, ये नाम बिल्कुल धरे रहय। आखिरी में मरत खनी राम के नाम नहीं आय, त लइका के नाम ला धर दे रहय आखिरी में, राम। चिल्लहूँ मोर लइका ल, कहीं हो सकथे मुक्ति ओतरी हो जाही, त राम तो वही आखिरी में अइसे कहिके। आजकल तो सम्मार के आगे ते काय सोनू, मंगल के आगे त मोनू, कथे कि नहीं कहे? हाँ, गोलू, पप्पू, अइसे हो गे। लेकिन नाम भी धरना हे तो कइसे धरना हे बताओ, विचार कर ले। जे नाम में कुछ रखना लगना चाहिए, बचपना से लेकर के बुढ़ाप काल तक के वो नाम सूट करना चाहिए, शोभा देना चाहिए। मोर के एक मतलब हे, कइसे? अब नोनी आगे तो ओकर नाम धर दिस का बबली। का नाम धरिस हे? बबली कथे का? अब गांव में लइका हस त तोला बबली कहाथे, हैं? अब वही दूसरा गांव चल दे अउ डोकरी हो गे तहन का कही तोला? बबली कही सूट करही? करही का कथों गा? नी करे नहीं। बबली कही ते एको करी सूट नी करे। भले भोबली कही त सूट करही वो। करही कि नी करही? हाँ, मैं उही ल देखथों, हमरो संगवारी मन कथों, कइसन कइसन नाम धर लेथव जी। हैं? का कही? बबलू। बड़ जोरदार लागथे नहीं? बबलू। डोकरा हो गे, दांत ह चिक्कन झर गे, तहन भोभलू कही ओला। हैं? ये सब हे बहिनी हो, तो नाम अइसे धरो, जे नाम में भगवान के नाम से जुड़े रहे। वो मंथरा हे, देखो, वो ह अइसे थरहा लगाइस अपन मन के, काकर ऊपर लगा दिस वो? काकर ऊपर जगो दिस कि हो? देख, भुला गे मन। चल, तुमन बताओ जी। हाँ, अइसे तुमन आवाज ला बढ़ाओ ना। काकर ऊपर? केकई ऊपर लगा दिस अपन मन के थरहा ला, उही तो मंथरा हे वो। हाँ, अपन मन के थरहा ला दूसरा के जगो दिस। आजकल गाँवों गाँव मंथरा हावे कि नहीं? हाँ, जही वो का कही, टार बहिनी, वो तो अइसन अइसन कहत रहा हे वो। हाँ, अइसन अइसन कहत रहा हे बहिनी, अइसे के गोल भड़का दिही। तहन वो दुनों झन में होगे झगरा, वो मंथरा ल होगे फायदा। हाँ, अब आजकल सबले बड़े मंथरा का हरे? मोबाइल। हरे कि नो हे? हाँ, लइका नवा नवा बिहाव होके आए हे, बने हस नहीं बेटी? काला बने रहूं पापा, अइसे कहत हे। हाँ, काला बने रहूं मैं? हाँ, ये सूत उठ के बर्तन मांजे ल कथे, भात रांधे ल कहत हे, त का तोला पलंग में सुते बलाए हे वो? हैं? भाई, भात काम नहीं करही त कइसे करही गा? तब अइसे हे, तब आजकल ये सिस्टम अउ चेंज हो गे हे। अउ पहिली ओकर ले पहिली अउ रहिस हे, कोन? नारद जी। रिहिस कि नहीं रिहिस हे? नारद जी इहाँ ले उहाँ फट ले चल दे, बता दे, वाह। तोला माता पार्वती अइसे अइसे कहत रहिस वो, अइसे कहिके बता दे वो। हाँ, तो पहिली नारद रहिस हे। तो ये सब चीज का हे, जीवन में भी आथे। तो सोच विचार के एक कदम ला रखना चाहिए। तो आज देखो, राजा दशरथ के घर में का हे, फूट आ गे। जे घर में सुख शांति रहिस हे, ओकर घर में कोई चीज के कमी नहीं रहिस हे, हर चीज ओकर घर में सुख शांति रहिस, लेकिन एक मंथरा, जिन राजा दशरथ के घर में अपन मन के थरहा ला केकई ऊपर लगा दिस, अउ वो केकई राजा दशरथ के घर ला ना पूरा तहस कर दिस। जे एक सूत्र में चलत रहिस हे, एक प्रेम में बंधे रहिस हे, वो प्रेम ह टूट गिस। हाँ, तो सज्जनों, विचार करके देखन, वो भक्ति मार्ग हे, राम जी हे, श्री रामचंद्र जी भगवान हे जेन। हाँ, काक भुसुंडी जी महाराज का हे, भगवान श्री रामचंद्र जी अयोध्या में रहिस हे। कहाँ रहिस हे? अयोध्या में जन्म धरिस। काक भुसुंडी जी ऊंचे रहिस हे, देखिस अकाल पड़िस। ये अकाल पड़ गे त अच्छा बात हे, ये अकाल पड़ गे अच्छा बात हरे कहे, या ठीक नहीं हे यहाँ, तो जाना कहाँ हे? तो उज्जैन चला जाए किहिस। उज्जैन काकर नगरी हो? महाकाल के का? के झन भक्त हो महाकाल के? ओढ़ा हुआ पांच झन दिखथे बस, अउ तहन कुछ नहीं हे वो। आजकल तो गांव गांव हो गे हे, एक लोटा जल अउ सारी समस्या के हल। त चलो देखथों कतिक झन हे। श्री शिवाय, श्री शिवाय, श्री शिवाय। वो पीछू डहर वाली मन नो हे, वो मन बिल्कुल हट के हे मन। वो गड्ढा ल कोई आवाज नहीं, तुमन हो। हाँ, वो भगवान शंकर बड़ भोला, सही नहीं? काक भुसुंडी कहाँ चल दिस? त उज्जैन, उहाँ पहुंच गे वो। ये काक भुसुंडी महाराज हर, जेकर जीवन में का रहिस हे, तो अहंकार रहिस ओकर जीवन में। जे गुरु के सानिध्य में पहुंचे के बाद भी गुरु के अपमान करे, गुरु से, हाँ, ये काक भुसुंडी जी महाराज हरे, जेन वो कौआ के शरीर ला प्राप्त कर लिस। देखो, का के शरीर ला? कौआ के शरीर ला प्राप्त करिस। अउ कौआ के शरीर ला प्राप्त करके देखो, गुरु के का अपमान करे से का मिलथे मालूम हे? गुरु के अपमान करे से, जब गुरु जी तोर आघू में आवत हे, अउ गुरु जी ते बइठे हस कुर्सी में, अउ नी उठबे त कइसे लगही गुरु जी ला? देख, मोर शिष्य में ज्ञान नइ हे, लेकिन गुरु जेन हे ना, दया के खजाना हे। हाँ, जेन खुद अपन जलथे अउ अपन जेन इहाँ के रोशनी हे ना, ओला शिष्य ला प्रदान करथे, वो गुरु हरे बहिनी हो। भगवान शंकर भड़क गिस कथे वो अलकरहा जोर से, ते गुरु अपमान करे हस, अइसे कहिके ओला श्राप कर दिस। अउ जब श्राप करिस नहीं, त ओतनी बेर काग भुसुंडी जी महाराज ऊपर दया करने वाला कोन हरे? त ओकर गुरु लोमस जी। हरि रूठे तो ठौर है, अउ गुरु रूठे में कोई ठौर नहीं है। लेकिन हरि ओ दिन रूठ गे, भगवान रूठ गे रहिस हे। कोन? शंकर जी। लेकिन गुरु जब ओकर सानिध्य में आइस नहीं अउ क्षमा याचना करिस, तब वो काग भुसुंडी जी महाराज ला काग कहे, कौआ के जेन शरीर प्राप्त करे रहिस, वो नीलगिरी पर्वत। काला कथे? नीलगिरी पर्वत। जिहाँ चार पर्वत हे, चार ठन वृक्ष हे। अउ चार ठन वृक्ष का का के बताओं? एक वृक्ष हे बरगद के, का के हे? एक वृक्ष बरगद के, दूसरा पीपल के, तीसरा पाकरी के, अउ चौथा आम के वृक्ष हे। ये चार ठन वृक्ष हे जेमे पूजा, ध्यान, भक्ति, भजन करथे ये चारों वृक्ष में। ये काग भुसुंडी जी महाराज हरे, जिहाँ भगवान शंकर घला कोन से रूप में जा रहिस, तो हंस रूप में वहाँ कथा सुने ल जा रहिस हे। बोले राजा रामचंद्र की जय हो। आवन भजन के ओर चलथन। बोले राजा रामचंद्र की जय। हाय रे, हाय रे, हाय रे, सरगुजा नाचे, अल्लथी गलथी मादर बाजे, हाय रे, सरगुजा नाचे। रीरी लो रे लो रे लो रे ला रे, साय रे लो रे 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 लो रे ला हो। झुमुक साय रे ला रे रे ला, रे लो रे रे ला। सिटी के साय रे लो रे रे ला, रे लो रे रे ला। सिटी साय रे ला रे ला रे रे ला, झुमुक साय रे ला रे ला रे रे ला, सिटी साय रे ला रे ला रे रे ला, झुमुक साय रे ला रे ला रे रे ला। जोहर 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 लगाओं मैं तो दंतेश्वरी दाई, जोहर लगाओं मैं तो। जोहर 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 लगाओं मैं तो दंतेश्वरी माई, जोहर लगाओं मैं तो। सिटी साय रे ला रे ला रे रे ला, झुमुक साय रे ला रे ला रे रे ला, सिटी साय रे ला रे ला रे रे ला, झुमुक साय रे ला रे ला रे रे ला। जय हो। जोहर, जोहर, जोहर लगाओं मैं तो, ये गाँव के शीतला दाई, जोहर लगाओं मैं तो। जोहर, जोहर, जोहर लगाओं मैं तो, ये गाँव के शीतला दाई। ये गाँव के का नाम हे भैया? हैं? तीन ठन नाम देखत हन, भाटीगढ़, भातीगढ़ हे। का नाम हे गाँव के? भाटीगढ़ हे ना? तो बिल्कुल भाटीगढ़ के शीतला देवी ला बिल्कुल चरण वंदन करन, बिल्कुल दोनों हाथ उठा के। बोल शीतला माता की, बोल राजा रामचंद्र की। अउ सब ला गाना हे मोर संग में, हे ना? कइसे कहूँ शीतला महतारी के नाम? जोहर, जोहर, जोहर लगाओं मैं तो, भाटीगढ़ के शीतला दाई, जोहर लगाओं मैं तो। चलिए, जोहर, दोनों हाथ उठा के, जोहर, जोहर, जोहर लगाओं मैं तो, भाटीगढ़ के शीतला दाई, जोहर लगाओं मैं तो। बोल शीतला भवानी की। चलिए, एक मीठी मीठी ताली के साथ। जोहर, जोहर, जोहर लगाओं मैं तो, भाटीगढ़ के शीतला दाई, जोहर लगाओं मैं तो। जोहर, जोहर, जोहर लगाओं मैं तो, ये गाँव के शीतला दाई, जोहर लगाओं मैं तो। जोहर, जोहर, जोहर लगाओं मैं तो, बमलेश्वरी दाई, जोहर लगाओं मैं तो। जोहर, जोहर, जोहर लगाओं मैं तो, बमलेश्वरी दाई, जोहर लगाओं मैं तो। बोले राजा रामचंद्र की जय हो। मानस प्रेमी संत समाज, ये भक्ति मार्ग कइसे हे भगवान के, अगर भक्ति मार्ग में चलना हे। आज काक भुसुंडी महाराज एक कौआ हे, लेकिन कहाथे नीलगिरी पर्वत में का? राम कथा। अब ये राम कथा जे हे, जिंदगी के व्यथा ला दूर करे के काम करथे, दुख ला दूर करे के काम करथे। जेन श्रवण में हमन सुनत हन न बहिनी हो, ये का हरे हे? काय हो? कान हे ना? ये शरीर का हरे? मकान। अब इहाँ का हे? दू ठन दुकान का न हो, दू ठन कान हे नहीं त। हाँ, ये दुकान, दू ठन कान हे इहाँ। ये दूनों कान में सुनबे ना तो आनंद आ जाथे। अइसने राजा होइस पृथु। कोन? पृथु, जेकर दू ठन कान रहिस, ओकरो दू ठन कान रहिस हे। अउ माता धरती ओला का मानथे मालूम हे? अपन ददा। धरती माता ओला अपन पिता मानथे। काबर पिता मानथे बताओ? एक दिन के बात हे, राजा पृथु भगवान के कथा ल बड़ मन लगा के सुने वो, जिहां जिहां कथा होय, तिहां तिहां कथा सुने ल जाय, अउ दू ठन कान में कथा सुने, ओकर मन ह नी भरे, मन ह नी भरे ओकर। त भगवान ह एक दिन खुश होके कथे, "पृथु, तोर से मैं एकदम प्रसन्न हूं, जो तोला मांगना हे मांग ले।" त राजा पृथु किहिस, कथे, "मोर से प्रसन्न हस प्रभु, त एक काम कर ना, ये दू ठन कान दे हस ना, तिहां मोला 1000 कान दे," किहिस कथे। "ये दू ठन कान में तोर कथा ल सुनथंव, मोर मन ह नी भरे, मोला 1000 कान दे," अइसे किहिस कथे। भगवान किहिस कथे, "जा, तोला 1000 कान प्रदान होगे।" माता पृथ्वी जेन हे ना, धरती हा, ओला प्रणाम करथे पिताजी, अइसे कहिके। वो पृथ्वी हरे, हमन तो दू ठन कान में घलक सुने ल नी पान वो। जेन 1000 में वो भगवान के कथा सुने। हाँ, अभी तो कई झन ल खटिया बलात होही, बलात होही कि नहीं बलात होही? हाँ, कथरी कंबल कहात होही, कई झन चल घलक दिस। काबर, कोन ला सोना पसंद, कोन ला नहीं है? हर कोई ला सोना पसंद है, हावे कि नहीं है? कोन कोन ला है पसंद, बताओ सोना? कोन कोन ला हे गा? वो बस दुए झन उठात हे, वही मोला सोना पसंद है। हाँ, जागे तो पाए और सोए तो खोए। हाँ, जे जागही और जे सुन लिही, ओला प्राप्त होही, और सुतही तेला काला प्राप्त होही? जीवन भर तो आराम है। का है? जीवन भर आराम है। आदमी कथे, मैं परेशान हूँ। हैं? परेशान हस, काबर परेशान हस? परे ल अलग कर दे और शान ल अलग कर दे। हैं? त शान से अलग हो जाबे ते। परेशान नहीं होस ते। जहां शान है, वही तो परेशान है। हाँ, तो शान से भी अलग होके परेशान मत हो तुमन, हाँ। वो भगवान के कथा में अपन प्रेम ला लगा ले। काबर? माता सबरी ल जानथो? के झन जानथो? के झन जानथो? तुमन वो मिले ल जा रहे हो का तुमन हो ओकर संग? अच्छा, तुही मन अरण्य क्षेत्र में रहे हो ना? ठीक, ठीक, ठीक। वो राजा सबर के बेटी हरे, जानथस ना? हाँ, वो सबरी देखो, जात का हरे, भीलनी हरे वो। वो भीलनी हरे, अउ भगवान ला प्राप्त करना चाहिस। कैसे चाहिस? हाँ, ओकर तो बिहाव होय रहिस वो। हाँ, बिहाव होवत रहिस हे, बढ़िया छेरी बोकरा सबो ल एक ठन घेरा मस्त ऐसे बांध दे रहिस हे। ओकर ददा घेर दे रहिस हे, सगा मन के मस्त व्यवस्था करहूं, ऐसे कहि के। छेरी बोकरा सबो ल घेरा म ओइला दिस, अउ ओइला के मस्त सबरी ल कथे ओकर दाई हा, "आ बेटी सबरी," ऐसे किहिस। सबरी के मतलब समझथव? जे सबसे बड़ी, सबसे बड़ी, वही हरे सबरी। सबरी ला कथे, "आ बेटी सबरी," ऐसे किहिस। अपन माँ के कोरा म चल दिस सबरी ह। काबर बलाइस माँ? "आ बेटी, तोर बाल ला संवार देथंव," ऐसे किहिस। "तोर बाल ला संवार देथंव, बिखरे ओला संवार देथंव।" कंघी धरिस, मस्त बाल ला संवारत हे, मस्त गोठियात हे, "तोर बिहाव होवइया हे बेटी," ऐसे कहिके बतात हे अपन बेटी ला। अचानक एक ठन छेरी के आवाज, एक ठन मात्र में ऐसे किहिस नहीं, सबरी के कान में पड़ गे भनक। सबरी पूछथे, "माँ, काकर आवाज हे?" सबरी के माँ कथे, "बेटी सबरी, अभी तोर बिहाव होवइया हे न वो, तोर बिहाव होवइया हे, त तोर पिताजी ह ये सब ला व्यवस्था करके राखे हे बेटी। जे दिन तोर बिहाव होही, सगा सिलही ना, वो दिन इकरे मन के भोजन के व्यवस्था होही, भोजन व्यवस्था होही।" ऐसे जब किहिस नहीं, त सबरी के मन में एके ठन दुख होगे वो, एके ठन दुख होगे। का दुख होगे? हे भगवान, आज मोर स्वार्थ के लिए मोर जिंदगी बसाहूं, मोर घर बनाहूं, अब इंकर मन के जान जाही। ये अच्छा बात नहीं किहिस। सबरी आधा रतिया के बेरा में उठिस, अउ आधा रतिया के बेरा में उठ के बहिनी हो, जइस कथे, जइसे घेरा में पूरा दरवाजा लगा दे रहे ना, वो दरवाजा ल अइसे हेर दिस कथे, दरवाजा ल हेर दिस, अउ किहिस कथे, "जाओ, आज के बाद तुम बरी हो।" बरी हो गे। सबरी घलक वहां से बरी हो गे। सबरी कइसे बरी हो गे? माया मोह से बरी हो गे। सबरी कहाँ चल दिस? तो जंगल में। हाँ, जंगल में जइसे पहुंचिस सबरी कथे, अब मैं जांव ते जांव कहाँ? कहाँ जांव? हैं? एक नारी, अब विशाल जंगल, अब आश्रय कहाँ के लेंव मैं? मोर घर से तो त्याग हो गे। सबरी में देखो त्याग भी हे। कइसे त्याग? माया मोह से त्याग कर दिस ना, करिस कि नहीं करिस? माया मोह से त्याग कर दिस और जंगल में जाके का ले लिस तो बैराग्य ले लिस। माया मोह से त्याग करके जे निकल जाथे, जंगल में चल देथे, ओला कथे बैराग्य। अब त्याग कइसे होना चाहिए? जे हाथ में धरे हे, अब वो छूट जाए, हाथ में धरे हे, वो छूट जाए, वो हरे त्याग। और जो हृदय से निकल जाए, हार्ट से, वो हरे बैराग्य। ये सबरी के भाव में रहिस हे। सबरी जंगल में पहुंच गे, ऋषि मुनि कुटिया के सहारा ले लिस, रोज के ऋषि मन के सेवा करे। ऋषि मन सूत के नहीं उठे रहय, ओकर पहिली सबरी जेन हे घर दुआर ला बहार दे, आश्रम लगा। बाहर दे, लकड़ी फाटा लान दे, पानी कांजी भर दे। सुत के उठे रोज के देखे, मतंग जी कथे, मोर शिष्य मन आजकल बड़ चालाक हो गे कथे, मैं उठे नहीं हंव, देखे ओला बाहर डारथे, लकड़ी फाटा लान डारथे, फूल पान ला लान डारथे। खुश हे मतंग जी। एक दिन पूछिस, कोन उठथव जी, कोन बहारथव जी? पूछिस जब नहीं, त कथे, मैं तो नहीं उठे रहेंव गुरु जी। दूसरा ल पूछिस, ते उठे रहे? महूं नहीं उठे रहेंव। सब झन के बात जब मिलिस त कथे, भूत प्रेत आ गिस होही का रे? हैं? भूत प्रेत आके बाहर देत होही का? लकड़ी फाटा लान देत होही? सब झन किहिस, मतंग जी किहिस, कथे, एक दिन तुम ताकना, ताके के मतलब ये हे कि देखना रात में, ये कौन है? कोन हरे एह जेहा साफ सफाई करथे आश्रम के, लकड़ी फाटा ल लान देथे, फूल ल लान देथे, पानी ल भर देथे, ये कोन हरे, इसको देखना किहिस। जब किहिस नहीं, त ओकर शिष्य मन देखे के चालू करिन, ताके के, ये कोन हरे, देखथन एला, अइसे किहिन। अउ ओकर शिष्य मन जब देखे के चालू करिन, त सबरी मस्त बहारे बर आइस कथे, झाड़ू धर के अइसे। अब बहारे के जइसे चालू करत रहय, एक झन शिष्य आइस कथे, टप ले ओकर हाथ ला धरिस कथे, हाथ ला टप ले धरिस, पूछिस, "ते कोन अस?" त वो कथे, "मैं सबरी हूँ, मैं सबरी हरों।" "ते इहाँ का करत हस?" "मोर घर से छोड़ के मैं जंगल में आए हूँ, अउ जंगल में आए हूँ, एक अकेला नारी मैं रहते हूँ कहाँ, तुंहर मन के सेवा बजा के जिंदगी ल तारे बर सोचत हूँ।" तब वही करा कई झन संत ऋषि मन आइन कथे, ये आश्रम हर ऋषि मन के हरे, यहाँ तोर रहे के जगह नहीं हे, ते यहाँ से चल दे। वही बीच में आइस मतंग जी। मतंग, मतंग कोन ला कथे? कोन ला कथे मतंग? कोन ला कथे वो? जे मात के सुते हे तेला का? वही ल कथे का? जे मात के सुते हे तेह नोहे बहिनी हो। हाँ, वो मतंग हरे, जेन गांव-गांव में पहिली हाथी वाला मन धर के लाने, का देखाय ला? हाथी देखाय ला लाने नहीं, त आदमी मन हाथ जोड़ के खड़े हो जाय अइसे। जय गजानन महाराज अइसे कहि खड़े होय नहीं, जय गजानन महाराज अइसे कहि आघू में खड़े हो जाय। अब आघू में जब खड़े होय ना, त कुकुर ह पीछू डहर भूके। काला देख के भूके? वो जे हाथ जोड़े हे तेला भूके वो। ओकर काबर तुमन प्रणाम करत हो कहिके। तब ओसने वो मतंग हरे, जेन काकरो परवाह नहीं करे, वो मतंग जी हरे ऋषि। ते किहिस, बेटी काकरो मत सुन। आज के बाद जे चीज ल ते त्याग करके आए हस, ये आश्रम में रबे, ये आश्रम में रहे के बाद अपन जीवन यापन करबे। अब वो गुरु के मान जेन ह मानिस, ओकर नाम हे सबरी। संडे का चैतन्य मरकाम भाटीगढ़ के द्वारा भगवान के चरण कमल में 200 रुपये समर्पित करे हे। अउ भैया ह कथे गाना, हम तो आदिवासी अन, तो बिल्कुल भैया आपके गाना चलही। तो अब रात्रि घलो ज्यादा होत हे, तहू मन ह आप सबके बीच में ले चलथन, हम तो आदिवासी अन। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। बोलिए राजा रामचंद्र की जय। जे हर खेतिर कमा दुनिया वाले जाने हम तो आदिवासी आन। चले दोनों हाथ उठा के। जय हो। जे हर खेतिर कमा दुनिया वाले जाने हम तो आदिवासी आन। जे हर खेतिर कमा दुनिया वाले जाने हम तो आदिवासी आन। जंगल के रखैया, मउहा के बिनैया, तेंदुआ अउ फूट फूट के टुरैया। जंगल के रखैया, मउहा के बिनैया, तेंदुआ अउ फूट फूट के टुरैया। हमर जंगल के शान, दुनिया वाले जाने हम तो आदिवासी आन। जेहर रखे तीर कमान, दुनिया वाले जाने हम तो आदिवासी आन। जय हो। नोनी ले भैया, नोनी ले भैया, नोनी ले भैया, भैया, नोनी ले भैया। री री लोरी लोरी, साय रे लोरी रे, नोनी ले भैया, भैया, नोनी ले भैया। हल्बी गोंडी छत्तीसगढ़ी लोकगीत गाथन। तुर्रा सिंग बजा बजा के तिहारी मनाथन। हाँ, आंग देव बुढ़ा देव के हमन हन पुजारी। सीधा साधा मन के बुता सेवा अउ जोहार। हमर बस्तर के शान, दुनिया वाले जाने हम तो आदिवासी आन। जेहर रखे तीर कमान, दुनिया वाले जाने हम तो आदिवासी आन। बाजा बाजे गेला गुदुमा गदमा, बाजा बाजे गेला गुदुमा गदमा। मोहरी बाजती तुरिया रे, मोहरी बाजती तुरिया रे, साय दे लोर देला, साय देला। मोहरी बाजती तुरिया रे, मोहरी बाजती तुरिया रे, साय दे लोर देला, साय देला। रे रे ला, रे रे ला, रे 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 ला। रे रे ला, रे रे ला, रे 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 ला। रे रे ला, रे रे ला, रे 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 ला। रे रे ला, रे रे ला, रे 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 ला। हाँ, रे रे ला, रे रे ला, रे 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 ला। रे रे ला, रे रे ला, रे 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 ला। हाँ, रे रे ला, रे रे ला, रे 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 ला। रे रे ला, रे रे ला, रे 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 ला। हाँ, रे रे ला, रे रे ला, रे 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 ला। रे रे ला, रे रे ला, रे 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 ला। रे रे ला, रे रे ला, रे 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 ला। रे रे ला, रे रे ला, रे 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 ला। बोले राजा रामचंद्र की। हेम पुष्पा रीना मरकाम की ओर से भगवान के चरण कमल में 50 रुपए समर्पित करे हे। बोले उनकी श्रद्धा भक्ति। नंदी वो, त भगवान शंकर वो उही में विराजमान होथे नहीं, हाँ, ओकरे सवारी करथे। ओला धरम कथे, धरम के चार चरण। के ठन रथे चरण ओकर? त चार ठन चरण होइस कथे, त सतयुग में एक ठन चरण ओकर टूट गिस कथे। त्रेता में दूसरा चरण टूट गिस, द्वापर में तीसरा, अब एक ठन ह बाँचे हे कथे। कहाँ बा? कलयुग बा। त सबले बड़े कथे दान, अउ जे दान देथे नहीं, कलयुग में त सर्वश्रेष्ठ, जेन केन विधि कथे, जैसन विधि से दे तोला। हाँ, जैसे जो मन में आथे वैसे टाइप के दे। एक कलयुग में सर्वश्रेष्ठ बताए हे दान ला, अइसन दान दाता मन बर एक बार जोरदार जयकारा हो जाए, बोले राजा रामचंद्र की जय। जय होवय बहिनी तोर जय होवय ओ, अउ जय होवय बहिनी तोर जय होवय ना। अउ दान के देवैया बहिनी जय होवय ओ। जय होवय भैया तोरे जय होवय ना, जय होवय दीदी तोरे जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना, जय होवय भैया तोरे जय होवय ना, जय होवय दीदी तोरे जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। त सबरी दाई कहाँ हे अभी वो? सबरी दाई कहाँ हे अभी के हो? मतंग जी के ओकर आश्रम में हे। अउ संत के स्वभाव कइसे होना चाहिए, यहू ल जान ले। चंदन के लकड़ी के झन जानत हो? कोन कोन देखे हो? अरे चंदन के लकड़ी वो, माथा म ओकर तिलक लगत नहीं। हाँ, वो चंदन के लकड़ी बड़ खुशबूदार रथे। चंदन के लकड़ी ला तेहा टंगिया ल धर के जा काटे बर। अउ चंदन के लकड़ी सबो झन ला खुशबू देथे कि नहीं दे? देथे ना। त वो टंगिया काटथे ना, त वहू ल खुशबू देथे। टंगिया जब काटही ना, अइसे छक छक मारथे ना, त वो टंगिया ल खुशबू देथे। टंगिया में ओकर खुशबू ह फैल जाथे। टंगिया ल सूंघ के देखबे, टंगिया म चंदन के खुशबू आही। नहीं, चंदन के लकड़ी नहीं कतिस, ते मोला काटे हस रे टंगिया, तोला खुशबू नहीं देंव कहिके नहीं कतिस, वहू ल खुशबू देथे। ये का हे? संत के स्वभाव हे। अउ संत के स्वभाव ल अइसने बताय हे, खोद खाद धरती सहे, काट कोट बन राय, कुटिल वचन संत सहे, अउ सबसे सहा न जाय। धरती ला एको दिन गैंती धर के जा हो, त एको दिन खने हो त धरती माता किहिस हो पिरात हे कहिके? किहिस होही त बताओ भाई, एको झन किहिस हे वो? नहीं किहिस नहीं। एको दिन जंगल जा हो, टंगिया धर के लकड़ी ल छक छक मारे हो टंगिया में, त एको ठन लकड़ी किहिस मोला पिरात हे, मत काट, मत ये कर कहिके? नहीं कहे नहीं। त ओसने संत कर जाबे, वो कतरो कुटिल वचन त बोलबे, त संत जेन हे गुस्सा नहीं होय। काबर? गुस्सा ल घोर के पी डारे रथे वो। कुटिल वचन करबे ना, तले वो नहीं गुस्सा होय वो। ये संत के स्वभाव हरे। हाँ, एकरे पर से कथे, खोद खाद धरती सहे, काट कोट बन राय, अउ कुटिल वचन संत सहे, अउ सबसे सहा न जाय। ले त तोला ही अउ का कही, तोला गारी दिही त बने लागही वो? भड़क जबे नहीं, मोला काबर बखानथस कहिके। हमू ल कही त हमू भड़क जबो, काबर हमर में संत स्वभाव नहीं हे। अउ संत में जे स्वभाव रथे नहीं, वो कभू गुस्सा नहीं करे। वो मतंग जी हरे, हाँ, मतंग जी। अइसने एक झन संत के बात आथे वो, एक झन संत के बात आथे, वो संत एक दिन गंगा नहाय ल जाइस कथे। डी सीता, खमिष्टा ध्रुव, भाटीगढ़ की ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपये समर्पित करे हे। अउ का कथे, बस्तरिहा गाना कथे। अउ बस्तर मोचो मोर माटी कथे। चल ठीक हे, प्रयास रही। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। तब वो संत एक दिन गंगा नहाय ल जाइस कथे। के झन गंगा नहाय ल जाव तुम बताओ, के झन जाव गंगा आज तक के नहाय ल? कोई च नहीं जाव ना? चल कोई बात नहीं। एक झन संत ह अस दिन रिहिस कथे, पूजा पाठ करिस, बढ़िया विचार करिस। एक दिन जाइस कथे, चल बड़ दिन होगे गंगा नहीं नहाव मैं। गंगा म जाइस, अउ जइसे गंगा म जाइस नहीं, अउ जाइस तहन मस्त नहाइस कथे, डुबकी लगाइस, "ए गंगा मैया, मैं तोर कोरा म आहों दाई," अइसे किहिस कथे, डुबक डुबक के बढ़िया गंगा नहाइस कथे। अउ जस्ट नहाइस, कपड़ा पहिने बर जाइस, त उही करे एक झन कैरहा आदमी रहय कथे। कैरहा मतलब समझथो? समझथो का कथों वो? जेन ह दूसरा के हित देखे ल नी चाहे, ओला कथे कैरहा। संत जाइस मस्त गंगा नहा के आहों कहिके कपड़ा ल धरत रिहिस पहिनहूं कहिके। वो कैरहा आदमी देखिस अउ का कथे, देखिस अउ खखार के ओकर पर थूक दिस। खखार के थूकिस अउ कथे, "बड़ा संत बनत हे," अइसे किहिस ओला। संत ओकर डहर देखिस गा, जइसे ओकर डहर देखिस, संत कुछ नी बोले ओला। कपड़ा ल छोड़ दिस बिचारा ह। कपड़ा ल छोड़ दिस, फेर गंगा मैया म चल दिस, फेर नहा के आइस। वो आदमी खड़े हे ओकर मन नहीं भरे। फेर नहा के आइस, फेर ओकर ऊपर थूक दिस, फेर संत जइस, फेर नहा के आइस, फेर थूक दिस। संत नहा नहा के आवत हे, थुकइया थुकत हे, फेर नहा के आत हे, थुकइया थुकत हे। संत नहाय के कम नहीं करिस। संत नहा नहा के आ गिस, अउ ओकर करा कपड़ा ल नहीं धर के ओकर करा खड़े हो जाय आके, ले थूक। अइसे समय आगे, संत नहा के ओकर आगू म खड़े हो गे अउ संत कथे, "थूक ना बाबू," कथे। "ले थूक," अइसे किहिस। जब थूक किहिस नहीं, त कइरहा आदमी का कथे, "मोर थूकी ल उरक गे त काला थूकंव," किहिस। हाँ? संत अपन स्वभाव नी छोड़िस। आखिर में जे आदमी कइरहा हे ना, तो अपन जगह में आ गे वो। हाँ? देखिस, वास्तव में संत का जे संतत्व है, वो डिगता नहीं। कइरहा आदमी अपन जगह में आके ओकर हाथ पांव जोड़िस, घुलंड के पांव परथे, "महाराज, वास्तव में तोर ऊपर संत प्रवृत्ति हे, ये संत के स्वभाव हे।" आज मतंग जी जेन हे, माता सबरी ल कथे, "बेटी, इही आश्रम में रबे, तोर कोई कुछ नहीं बिगाड़े। ते आश्रम में जइसे तोर मन मर्जी हे वइसे रबे। रोज के ऋषि मुनि मन के सेवा जतन करे।" वो मतंग जी एक दिन सबरी ल किहिस ओहा, "हाँ सबरी, मैं जात हूँ बेटी," अइसे कथे। सबरी कथे, "कहाँ जात हस गुरुजी, कहाँ जात हस?" "मैं तप करे ल जात हूँ ना बेटी, तप करे बर। लेकिन सुन सबरी, एक दिन आही।" सबरी कथे, "कोन आही गुरुजी, कोन आही?" "अरे एक दिन आही बेटी।" "कोन आही?" "एक दिन वो राम आही। हाँ, एक दिन वो राम आही बेटी।" सबरी कथे, "मैं जानव नहीं गुरुजी ओला, मैं कभू देखे नहीं हूँ, मैं कइसे जानहूँ वो राम हे कहिके?" "मैं बतात हूँ बेटी, बतात हूँ मैं। वो जब आही तोर सामने में ना, तो ते चिन्ह डारबे ओला। वो मुनि वेश में आही, ओकर सर में ना जटा, बाल के जटा रही, बाल ह जटा मुकुट बने रही, अउ ओकर दोनों भौं हे ना, धनुष के आकार रही दोनों भौं ह, अउ दोनों भौं के बीच में चंदन लगे रही, चंदन के टीका लगे रही। ओकर जेन आँखी हे ना, ते कमल के समान रही। मुनि वेश में रही, धनुष बाण धरे रही, अउ ओकर भुजा जेन हे ना, ते ओकर भुजा ह हाथी के सोंड़ के समान रही। हमर मन के भुजा ह माड़ी तक के आथे ना, लेकिन भगवान राम के भुजा ह माड़ी के पार जाय कथे ओकर हाथ ह। ओकर हाथ ह माड़ी के ए पार तरी डहर उतर जाय कथे, पेंडरी तक के आय कथे। अतिक विशाल भुजा ओकर। मतंग जी बताय बर लगिस, "ओ एके झन नी रहय बेटी, एके झन नी रहय। ओकर संग में रही ना, त ओकर छोटे भाई अउ रही। हाँ, छोटे भाई रही। ये मन दू झन रही बेटी, दू झन रही।" सबरी अपन गुरु के बात ल मानिस बहिनी हो, अउ आस लगा लिस। देखो, वो सबरी का हरे, एक भीलनी, जेकर में ज्ञान कम रिहिस हे, एक जीव जंतु जानवर ल बचाय बर एक बलिदान ल वो पसंद नहीं करिस ओहा। काला पसंद नहीं करिस? कि मोर स्वार्थ, मोर जिंदगी बनही। काबर? दूसरा पर के हत्या करके, ये छेरी बोकरा मन के हत्या करहूं, अउ मोर शादी करा के मोर घर ला बसाहूं, ये बात अच्छा नहीं है। गुरु के सानिध्य में चल दिस, संत के सानिध्य में चल दिस। एक दिन वो गुरु के बात ला मानिस, अउ गुरु के बात ला मान के जेन सबरी हे नहीं, वो सबरी रस्ता जोहे बर लगिस। सबरी का कथे, आजे आही, काले आही, फुटहा करम ल मोर जगाही। मोर घर राम जरूर आही, ओ, मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही, आही ना, मोर घर राम जरूर आही। आज आही, काली आही, सांझे आही, बिहान आही, आजे आही, काली आही, सांझे आही, बिहाने आही, फुटहा धरम ला मोर जगाही। मोर घर राम जरूर आही, आही ना, मोर घर राम जरूर आही। मोर घर राम जरूर आही, आही ना, मोर घर राम जरूर आही। बोलिए राजा रामचंद्र की जय। संतोष नेगी, संतोष नेगी, डुमेश्वरी नेगी, लक्ष्य नेगी की तरफ से भगवान के चरण कमल में 300 रुपया समर्पित करे हे। बोले उनकी श्रद्धा भक्ति की जय हो। बने जोरदार ताली बजा नो। देवइया मन बर कहत हंव। अउ ठोसे ठोस मन बांचे हव। बदरा त उड़ा दे। सही नहीं? ये ठोस हरे गा, पता चल जाथे। बहुत अच्छा बात हे। अरे गाना घलो लिखे, यहू कथे, हम तो काय आदिवासी गाना कथे। त ले भाई, तुंहर मन फरमाइश पूरा होन दे, चलो कोई बात नहीं, चलावन। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। बोलिए राजा रामचंद्र की। ये ते बस्तर मोचो का सुंदर माटी, ये ते बस्तर मोचो का सुंदर माटी। रे रे ला, रे रे ला, रे रे ला रे। रे रे ला, रे रे ला, रे रे ला रे। रे रे ला, रे रे ला, रे रे ला रे। रे रे ला, रे रे ला, रे रे ला रे। सा रे ला, सा रे ला, रे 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 ओ रे रा। नानो रे भैया, नानो भैया, नानो ले भैया। बिल्कुल दोनों हाथ उठा के जय हो राधे। गुलाय बटाय जंतर खंतर डोंगरी गुड़ा घाटी, गुलाय बटाय जंतर खंतर डोंगरी गुड़ा घाटी, खल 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 बहुत जाया आया इंद्रवती, काय सुंदर बहुत जाया आया इंद्रवती। ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी, ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी, ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी, ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी। गुलाय बटाय जंतर खंतर डोंगरी गुड़ा घाटी, गुलाय बटाय जंतर खंतर डोंगरी गुड़ा घाटी, खल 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 बहुत जाया आया इंद्रवती, काय सुंदर बहुत जाया आया इंद्रवती। ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी, ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी, ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी, ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी। जय हो। चित्रकूट तीरथगढ़ कुटुर कुटुमसर, कुलपाड़े हांदावाड़ा घूमर सुंदर, आदिवासी अबूझमाड़ चोल गुर्जर, जानत नहीं लाटा बांधा फेरे गुजर। गोंड़ कोयतुर मुड़िया माड़वा हलबा गड़वा जाति, गोंड़ कोयतुर मुड़िया माड़वा हलबा गड़वा जाति, कलर बरर राउत गाड़ा रे सुन मया माटी, काय सुंदर बहुत जाया आया इंद्रवती। ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी, ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी, ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी, ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी। दोनों हाथ उठा के जय हो। लोहा पीपर तांबा सोना खनिज पवित्र, फरे तको संगमरमर भेलवा चार डूमर, सरे कुड़ई सिहाड़ी बीरे पान पतर, उड़द हिरवा धान पान गजे कनर, कोदो कुटकी मड़िया पेज चिमड़ी बनन भाती, कोदो कुटकी मड़िया पेज चिमड़ी बनन भाती, खावत मन सल्फी लाना बसुर भैया माती, काय सुंदर बहुत जाय आय हैदराबाद, ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी, ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी, ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी, ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी। गुल्लाई बटाई जंतर खंतर डोंगरी गुड़ा घाटी, गुल्लाई बटाई जंतर खंतर डोंगरी गुड़ा घाटी, खल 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 बहुत जाया आया इंद्रावती, काय सुंदर बहुत जाया आया इंद्रावती। ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी, ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी, बस्तर मोचो काय सुंदर माटी, ये दे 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 बस्तर मोचो काय सुंदर माटी। बोलो राजा रामचंद्र की जय। जय हो। मानस प्रेमी सज्जनों, अइसन रस्ता में चलाने वाला अउ रेंगाने वाला कोन होथे? घर के संस्कार होथे। का होथे? भक्ति मार्ग में लेजही कोन? त घर में सियान हे ते लेगही। अउ तोर घर एक सियान ह बने नहीं हे त भक्ति मार्ग में कहाँ जाही हो? जाही का? नहीं जाय। तो भक्ति मार्ग में भले कष्ट हे, कथे ना हनुमान जी महाराज किसने सुंदरकांड, सुंदरकांड में हनुमान जी महाराज किहिस, जब माता सुरसा ओकर रस्ता ल छेंकिस नहीं हो, हाँ? जब काय हनुमान जी महाराज भक्ति के खोज में, वो जगत जननी के खोज में जात रहिस हे, त किहिस, राम काज किन्ने बिनु मोहे कहाँ विश्राम। राम काज जब तक के नहीं करहूं, तब तक के मोला कोई विश्राम नहीं हे। तो भक्ति के मार्ग में जाबे तो कई प्रकार के बाधा आथे। त अपन लोग लइका ल जब भक्ति के मार्ग में लेगबे ना, कई झन कथे नहीं, मोर घर के लइका अइसे होगे का, मोर घर में राम असन लइका हो जातिस, संस्कारी लइका हो जातिस, त लइका ल बने अच्छा संस्कार देबे त तो संस्कारी बनही। हैं? पहिली ते दशरथ कस बन जा, कौशल्या कस बन जा, त तोर घर में राम काबर नहीं आही? आही कि नहीं आही? त वो हमर मन के ऊपर हे बहिनी। हमन हमर छोटे से लइका हे, वो लइका ला रोज के हम अपन संग में धर के लेगन कहाँ? पूजा पाठ के जगह में लेगन, हाँ, पूजा पाठ के जगह में लेगन, मंदिर में लेगन, सत्संग सुने ल जात हे तिहाँ लेगन, त लइका संस्कारी होही कि नहीं होही? होही ना? हाँ, तब इसने एक ठन बात बतात हूँ। एक झन छोटे से लइका, हैं? अउ सियनहा जे ओकर दादा हरे, अपन बेटा के नाती, हैं? ओला बड़ मया करे डोकरा ह, वो बड़ मया करे। त जिहाँ जाय तिहाँ अपन नाती ला संग में लेगे वो बइठारे, संग में लेके बइठारे ओला। त लइका मन बड़ पुचपुचाहा होथे, होथे कि नहीं होथे? बेंदरा के जात कथे न दाई, कथे न लइका मन ला। हाँ, ये आरुग पुचपुचाहा हे लइका ह गा, कथे कि नहीं कहा? हाँ, त वो जाय तहन पूछे, दादा, ये का हरे? ये पूजा करे के बेटा, मंदिर में लेगे तहन। ये फूल ला कइसे करबो दादा? ये भगवान के चरण में चढ़ाय के बेटा, भगवान के चरण में चढ़ाय के हरे हा। लइका सब ल पूछे, लइका लेग लेग के सियान डकरहा कर डार रहा हे वो भक्ति भाव में। एक दिन ओकर डोकरा ददा कथे, मैं गांव जात हूँ, ये लइका रोज के जाग डकरहा हो गे हे, दिया बत्ती कहीं जलत रही, लइका जर जाही। त लइका ल का किहिस जानथो, बेटा, वो मत जाबे एके झन, सियान रही त जाबे बेटा। बड़े बड़े राक्षस राक्षसी मन लइका ल देख के आ जथे रे, अइसे किहिस। डोकरा कथे, मैं गांव जात हूँ बेटा, मत जाबे ना, अइसे किहिस। डोकरा गांव चल दिस। लइका देखो, दादा के संस्कार, अपन डोकरा ददा के संस्कार ला देखो, कइसे लइका के मन ह नी मानिस वो। आज मोर डोकरा ददा नइ हे, भगवान के पूजा ल कोन करही? भगवान के पूजा ल कोन करही? किहिस लइका फूल टोर डरिस कस जाके, अगरबत्ती धर डरिस, चौंर ला धर डरिस अउ चल दिस कहाँ मंदिर। मंदिर में जइस, मस्त दिया ल जलइस, दिया ल जला के फूल चढ़ा डरिस, अगरबत्ती जलइस, अउ मस्त पूजा करत हे। त रोज के ओकर डोकरा ददा का गाय कथे आरती, लइका सुने, लइका रोज के सुने आरती ला। त डोकरा ददा सब पूजा करे के बाद आरती गाथे, तब ओकर डोकरा ददा कइसे आरती गाय, चलो गाय के देखथन एक बार हो मन। गाय लागो का? त चलो पक्का। ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे, भक्त जनों के संकट, दास जनों के संकट क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट क्षण में दूर करे। स्वामी जय जगदीश हरे। रोज के ओकर डोकरा बबा समझा के आरती ल गाय लइका। अब मस्त पूजा उजा कर लिस, अगरबत्ती लगा लिस, फूल चढ़ा लिस, ओकर बाद लइका कथे, मोर डोकरा ददा रोज के आरती गाय, मैं कइसे आरती ल गाऊं? लइका आज पहले सुरता करिस कथे, भगवान ला घंटी ल धर ले रहय कथे, ठिनिन ठिनिन बजात रहय कथे। लइका के मन में सुरता नइ आइस कथे वो। सुर ल धर रहय लइका। सुर के मतलब समझथो? हव। सुर ल धर रहय वो ह, लइका ह अभी दिमाग लगाइस। शब्द त नइ आय त सुरे सही किहिस। अउ का करिस बताओं मैं ह, लइका गावत हे, चल तुम मन गावव। हव। ओम जय गुल गुल भजिया, स्वामी जय गुल गुल भजिया। कढ़ी में पकता बड़े बड़े पुलता, कढ़ी में पकता बड़े बड़े पुलता, जय गुल गुला भजिया। स्वामी जय गुल गुला भजिया। बने गइस नहीं का वो? बने गइस नहीं? ता, बढ़िया गइस गा। एला देखत रहय कथे, क्षीर सागर में भगवान विष्णु ह शेष के सइया म सुते रहय, गोड़ हाथ ला लमा के। माता लक्ष्मी मस्त पाँव ल दबात रहय कथे वो। माता लक्ष्मी देखिस अउ किहिस कथे भगवान विष्णु ला, क्या बात है स्वामी, कथे ओला। विष्णु जी कथे, का होगे लक्ष्मी, तोर भगत जोरदार हे, अच्छा गाना गात, भजन ल गात हे, तोर आरती इतना जोरदार कइसे हे? भगवान विष्णु कथे, लक्ष्मी, अबोध हे, ओमे निश्छल प्रेम हे, छल कपट से रहित हे लक्ष्मी। जेन भी करत हे ना, लेकिन वो हृदय से करत हे, दिल से करत हे। हाँ, निश्छल प्रेम हे लक्ष्मी। त माता लक्ष्मी का किहिस बताओं, त एक काम करंव का मैं ह, जाके दर्शन दे के आथंव मैं ह लइका ला। चल ना स्वामी, दूनों झन जाबो, चल ना, चल ना। भगवान विष्णु कथे, वो बच्चा हे लक्ष्मी, मत जा, बच्चा हे वो, अबोध हे, ज्ञान नहीं, डर जाही लक्ष्मी, डर जाही, मत जा। जब अइसे किहिस ना, त माता लक्ष्मी कथे, नहीं, मैं जातेंव, अइसे लागथे मोला, मोर मन नहीं मानत हे स्वामी, मैं जाहूं का, अइसे कथे। भगवान विष्णु कथे, सोच ले, काबर? लइका अबोध हे, ज्ञान नहीं होगे। माता लक्ष्मी कथे, मैं जाहूंचे, ते जाबेचे, लेकिन सोच ले। अब बताथे बहिनी हो, ये तीन ठन हठ बड़ा खतरनाक। केते केते हठ? एक बाल हठ, एक त्रिया हठ, अउ एक लेन कहा न, कहात रहे तहू ल मिटका दे तुमन। एक त्रिया हठ, बाल हठ, अउ एक ठन का हठ ल कथो तुमन वो? मैं तीन ठन ला बतात हंव, तुमन चौथा नंबर के चालू कर डारे हव। बाल हठ, त्रिया हठ, अउ एक ठन राजी हठ कथे रे भाई। हैं? तुमन चौथा नंबर एक ठन नाम दे डारे हो, चल चालू करबो हमन उहू ला। हाँ, चार ठन हो गे आज के बाद। ये तीन ठन होथे ना, त तीन ठन में माता लक्ष्मी ह कथे मैं जहूंच, जइसे तुहू मन कथो, कथो ना? एक आध दिन तुम्हर फेयर उरकिस हे वो, नी उरकिस हे एको दिन? उरक जही तहन कहो, एको दिन जही तहन। भैया जही ना तहन कहो ला, "ए जी, मोर फेयर एंड लवली उरक गिस हे, बाजार जात हस, त लेके ले आनबे तो," अइसे कबे। अब भैया बाजार जही ओहा, अब मस्त बाजार जही, लेन देन करही, अब पइसा कहीं उरक जही। अब फेयर एंड लवली घर में नइ आइस नहीं, तहन विचार लो तुमन मन के, कइसे करहो? बने कहू गारी देहू, भड़क जाहू नहीं। हाँ, तोर सब्बो सामान ले ला पइसा मिलिस, अब मोर एक ठन नानचुन फेयर एंड लवली पइसा नहीं मिलिस। अब भड़क जाहू तहन वो दिन के साग भात के ठिकाना नहीं हे। हाँ, साग ह जरो नहीं ते आधा ल तुमन घर कहां हो, सब्बो चलो नहीं कही डारथन। साग ह जरो नहीं ते खरो, हाँ, भात ह चिबरी नहीं ते गिल्ला। त तुहरो मन बा, पहिली जइसे राजा महाराज मन ह कोप भवन रहय कथे। ओकर रानी ह रिसा जाय नहीं, रिसा जाय, त ओकर बर एक ठन कोप भवन राखत रहय घर। जइसे राजा दशरथ माता कैकई बर राखे रिहिस हे। हाँ, जब भड़क गिस नहीं, त कोप भवन में जा खुसर गे। ओला बताइन, "रानी कहाँ हे?" त कोप भवन में हे। त तुहरो बर कोप भवन बने हे वो। केते हरे का? केते हरे बताओ? हैं? मतलब तुमन ट्राई कर डारे हो? अच्छा, ठीक, ठीक, कोई बात नहीं। हाँ, जान डारे हो तुमन, हाँ। मैं पहिली बतात, कइसे नहीं जानहू ना? हाँ, जरो नहीं ते खरो, तो हो गे। हाँ, त उही हरे तुम्हर मन के कोप भवन। गुस्सा ल उतारना त उहेंचे जाके उतार डारो। ठीक हे ना? हाँ, त ओसने होथे। अब बाल हठ, एको झन लइका ल धर के मड़ई जाव, त लइका कइसे करथे? झुलना झुला कथे। नड्डा कथे वो। त नड्डा ले दे, नी लेबे ते भड़क जाथे लइका। अस रोथे बोलन बोलन के, सही नहीं? ओसने पहिली के राजा मन हा का कहे? ओती बड़ जोरदार चिल्लई, नहीं मिटका दिन देखना। का कहे पहिली के राजा मन हा? का कहे? नी जानन कथे। ले ना। पहिली के राजा मन राज लड़ई चले, अब्बड़ लड़ई वो, दूसरा के राज्य ल देखे ना, तहन लालच आ जाय उनकर मन में। मैं ओकर राज ल धर लेतेंव, ओकर बड़ जोरदार दिखत हे कहिके। तुहर गांव, वो पर वाला गांव का गांव कथे? तुमन पसंद करतेव नहीं, त वो गांव जाके लड़ई करके जीत डारतेव। जहो तो एक आध दिन तुमन ह। त ओसने राजा मन करे, जाय लड़ई करे, भले उनकर गर्दन कटा जाय, लेकिन जिद ला नहीं छोड़े। एकरे पर से कथे, बाल हठ, त्रिया हठ अउ राज्य हठ। ये तीन ठन हठ हर, एक ठन तुमन हठ बताव, तेला दूसरा मंच में जाबो तहन कबो ला। चौथा वाला हठ, हठ हो जाही। बनही नहीं? हाँ, त माता लक्ष्मी जेन हे नहीं, हठ कर दिस। माता लक्ष्मी ल कथे भगवान विष्णु ह, "जाबे जा भाई," कथे। का करे बेचारा ह? नारी से सब हारी कथे। नारी से देवता हारी, ये दे रहा मन बने लाइन में गोली में। हव। नारी से देवता हारी, का करे बेचारा भगवान विष्णु हार गे, देवता हे वो, हार गे गा। जा किहिस, जइस लइका मस्त आरती करत हे, चालू करे हे अपन गुलगुला भजिया ला। हाँ, चलत हे, घंटी बजत हे, माता लक्ष्मी जइसे छक ले ओकर आघू म प्रकट होगे कथे वो। ओकर आघू म प्रकट होगे, अउ किहिस कथे, जइसे लइका ह आरती ल अइसे बजइस घंटी ल ते बंद कर दिस, लइका के आघू म छकमक ले खड़े होगे, जइसे खड़े होगे लइका अइसे देखत रहिस बुटुर बुटुर ते आँखी ल चिम्हिक ले मूंद दिस। डर के मारे गा, काबर ओकर डोकरा ददा पहिली बता दे रहय। मत जाबे, बड़े बड़े राक्षस राक्षसी आथे। लइका देखिस छकमिक छकमिक ला, लइका के आँखी मुंदा गे। लइका गोल घूमत हे, अइसे धर ले हाथ ला, गोल घूमे वो। त माता लक्ष्मी पूछे, "काकर पूजा करत हस बेटा?" अइसे कहा। लइका कहींच नहीं कहा। अस पूछिस, "बता ना रे, काकर पूजा करत हस तें?" "अरे बता ना रे," अइसे कहा। लइका नहीं बताय। "बता ना मोर लाल," अइसे कथे, फुरिया के एकदम, तहू मन कथो नहीं। लइका नहीं माने तहन, हाँ, "बता ना मोर लाल, काकर पूजा करत हस बेटा?" अइसे कथे। लइका तो लाल बाल होत रहय गुस्सा म, कतिक बेर डर रहिस बेचारा, डर भागत हे रहा। फेर पूछिस, "बता ना मोर लाल, काकर पूजा करत हस रे?" कथे, "तोर डउका के।" माता लक्ष्मी अकबका गे, ये कइसे जान डरिस हे? हैं? कइसे जान डरिस? मैं ह ओकर घर के हंव तेला, अउ हमर घर के कहाँ कहत रहिस हे? अब वो दे, अब वो दे कहत रहिस हे, कहाँ का वो दे? ये लइका बड़ चालाक हे। हाँ, बड़ चालाक हे लइका। अइसे किहिस अउ चिल्लइस, "आ ना स्वामी, आ ना, आ ना, आ ना, आ ना," अइसे कथे। "जल्दी आ, ये जान डरिस, मैं तुम्हर घर के हंव तेला।" लइका अबोध नहीं, बड़ जोरदार लइका हे, अइसे किहिस। अब बला डरिस वो भगवान विष्णु ला। आइस, आइस तहन मस्त ओला पूछिस, "हाँ, चल बोल बेटा, तोला का चाहिए?" लइका त कांपत हे त का चाहिए ओला? हाँ, लइका त कांपत हे। लइका कहींच नहीं कहा, चुपचाप मिटका हे। भगवान विष्णु कथे, "ये अबोध हे लक्ष्मी, अबोध हे, ये में ज्ञान नहीं हे। ये जेन भक्ति करत हे ना, तो हृदय से, दिल से छल कपट रहित करत हे। अउ हम भक्ति करथन त कइसे करथन? एक ठन नरिहर ला धर लेन, अगरबत्ती ल धर लेन, धरथन कि नइ धरन? नरिहर अगरबत्ती धर लेन, फूल धर लेन, चाउर धर लेन, भगवान के मंदिर में चल देन। एक ठन नरिहर ला चढ़ात हन, का कहत हन? मोर लइका के नौकरी लग जातिस भगवान। कथन कि नइ कहन? हाँ, मोर घर में एकाध ठन चार चक्का आ जातिस भगवान। कथन कि नइ कहन गा? कथों। कथन ना? हाँ, तो हमर में का हे? स्वार्थ हे। अउ जेन छल कपट रहित जे प्रेम करथे भगवान से, का प्रेम? कि भगवान ये दुनिया में लाने हस मोला, ये भवसागर में लाने हस मोला, इहाँ से पार होए के अउ तोर भक्ति करे के मोला जरिया दे दे। ये छल से रहित हरे, ये निष्कपट भाव से हरे। अइसे पूजा करना हे। डोकरा बता रहिस हे, लइका कांपत हे, भगवान विष्णु लक्ष्मी कथे दुनों झन आशीर्वाद दीन, जा बेटा, आज के बाद तेहा, हाँ, ज्ञान, बल, बुद्धि, विद्या, धन सब प्रदान होगे तोला के। आशीर्वाद दीन, अउ आशीर्वाद दीन अउ छक ले दुनों झन चल दीन गा। लइका आँखी ल टुक ले अइसे उघार के देखिस अइसे, भागे का तेरे दुनों झन किहिस। हव, लइका छोड़िस कथे थारी अउ पटक दीस, अउ पटक के जब दउड़त जाइस कथे, ओकर ददा चिल्लाइस कथे, "कहाँ भागत हस रे?" अइसे कहिके। लइका ओकर ददा डहर जाइस अउ कबिया पोटार डरिस कथे, "बाँच गेंव ददा आज मैं। ते सहीच केहे रहे गा, वो दू झन आगे रहिन।" डोकरा कथे, "चुप रे लबरा," कथे ओकर नाती। "ते ठगत होबे, कहाँ गो दू झन आही रे? मूर्ति मन ल देख के कहत होबे ते।" "नहीं ददा, मैं नी ठगंव, दू झन आए रहिन। अउ मोला कहा हे, बोल ना बेटा, बोल," अइसे कहा हे। "मैं कहींच नी बोले हंव ददा," अइसे कथे, "मैं कहींच नी बोले हंव।" डोकरा कथे, "ये लइका सही सही कहत होही।" जाके डोकरा देखिस कथे भीतरी डहर, वो भीतरी डहर जाके देखिस ते माता लक्ष्मी अउ भगवान विष्णु के चरण के चिन्हा परे रहे। डोकरा देखिस अउ किहिस कथे, "वाह भगवान वाह, आज मोर जवानी से लेकर बुढ़ापा अवस्था आगे पूजा करत करत, लेकिन आज तोर चरण के चिन्हा ल मैं नी पाए रहेंव। आज वो मोर नाती के कृपा हे, जेकर कृपा से तोर चरण के चिन्हा देखे ल मिल गे मोला।" तो ये भाव का हे बहिनी हो? ये संस्कार के भाव हे। आज हम लइका ला का सिखाबो? गलत रस्ता म सिखाबो न चले बर। हम घर में लइका ला ओकर आघू में का पीबो? शराब पियत हन। ओकर आघू में करत हन, का करत हन? हलाल करत हन, काकरो हत्या करत हन। लइका देखत हे, हाँ, तो लइका काली के दिन में वही रस्ता म चलही। अब भक्ति मार्ग म हम ओला चलात हन, तो लइका भक्त बनही, संस्कारी बनही, हाँ। अउ जेला संस्कार के रस्ता म नी चलात हस नहीं, तो कल के दिन में वो तोर घर बर काल बनही वो। हाँ? काल कइसे बनही बताओ? कइसे काल बनही ओला बतात हंव मैं हा। कई झन कथे नहीं, मोर लइका बढ़िया रस्ता म चले, तो रस्ता म अच्छा चला ना, तब तो चलही वो, नी त कहाँ के चलही वो। एकरे पर से कथे, लइका बर सब चीज के व्यवस्था कर दे, बंगला ले दे, गाड़ी ले दे, बंगला बना दे, गाड़ी ले दे, बैंक बैलेंस बना दे, अच्छा अच्छा चीज दे दे, लेकिन एक ठन चीज नी देवे त पूरा बिगड़ जाही। का? संस्कार। संस्कार सर्वश्रेष्ठ हे। वो एकरे पर से संत मन कथे, बंगला, बंगला दीजिएगा, थिर कार दीजिएगा, बंगला दीजिएगा, थिर कार दीजिएगा, पहले अपने बच्चों को संस्कार दीजिए। पहले अपने बच्चों को संस्कार दीजिएगा। बंगला दीजिएगा, थिर कार दीजिएगा। बंगला दीजिएगा, थिर कार दीजिएगा। पहले अपने बच्चों को संस्कार दीजिएगा। अपने बच्चों को संस्कार दीजिए। का देना हे पहले? संस्कार देना हे ना? तो के झन चलहू संस्कार में, बताओ, हाथ उठाओ, हाथ उठाओ न पहली वो। काबर नहीं उठाए? लइका मन उठाव न हाथ वो। के झन संस्कार में चलहू, अपन माता पिता के बात मानहू, चल हाथ उठाओ पहली। बाकी झन मन नहीं मानव, तुमन नहीं मानव, हैं? कैसे? भगवान राम तो शिक्षा प्रदान करे हो। प्रात काल उठ के रघुनाथा, मात पिता गुरु लावहि माथा। भगवान राम जी ने शिक्षा प्रदान करे हे। ये रामचरित मानस ल मात्र पुस्तक मत समझो। हाँ, ये सूत्र हे, जीवन जिए के सूत्र सिखात हे। माता पिता से कैसे व्यवहार करना है, हाँ, भाई भाई में प्रेम कैसे होना चाहिए, ये रामचरित मानस। हाँ, सास अउ बहू के बीच में कैसे प्रेम होना चाहिए, ये रामचरित मानस संस्कार के ग्रंथ है। तो जब तक ते बच्चा ला संस्कार नहीं देबे नहीं, तब तक के राम असन भरत असन बेटा नहीं मिले। तो रस्ता म चलाए बर अच्छा रस्ता म चलाओ, मोर कहे के मतलब है। गलत राह में चलाहू ना तो कल के दिन में वो लइका तोर बर सोच ले का करने वाला है तेला। हाँ, भक्ति मार्ग में लेगबे ना तो लइका तोर संत होही, संत होही। और जब संत होही तो शांत स्वभाव रही, तो माता पिता के सेवा ला वो हा करही। और कहीं वो मार्ग ला छोड़ा के कहीं अंतेरा रास्ता रेंगाए नहीं, तो लइका कभू नहीं आए लाइन में। तो मोर कहे के भाव वही है, हमेशा भक्ति के मार्ग में चलो। देख, कौआ ला का मिल गे, हैं? आज वो अजर अमर हो गे, कई कल्प हो गे जे जीवन जियत हे, काकर? राम के नाम से। हाँ, हनुमंत लाल महाराज जे रामचरित मानस के काय? प्राण। का हरे वो हा? प्राण। ये रामचरित मानस जेन हे ना, ओकर प्राण हे। कोन? हनुमान जी महाराज। और प्राण कैसे? ओला जानबो का? कैसे प्राण हे? बालिक भाई के नाम अभी तो बता के जा रहिस, मोर ले पहली बैठे रहिस। हाँ, मैं सुनत रहे हूँ। हैं? जानत हो का? सुग्रीव काकर बेटा है? ये देखो कि जान डरे हो ना। हाँ, बाली काकर बेटा है? नहीं बताइस का तुम लोग? नहीं बताइस? सुग्रीव जेकर गिरवा बड़ सुंदर हे, ओला कथे सुग्रीव। हाँ, बाली जे बाल से अवतार होहे, ओला कथे बाली। ये बाल डाला अवतार हे ओकर, ओला बाली कथे। अउ जेकर गिरवा से अवतार होहे, ओला कथे सुग्रीव। ये गर्दन ला कथे गिरवा, जाने? हाँ, सुग्रीव ह सूर्य पुत्र हरे। काकर पुत्र हे? सूर्य के पुत्र हे। अउ बाली ह, ये दे, फेर सटक गे वही कर गाड़ी ह। बाली ह, जोर से बोलो ना वो। इंद्र पुत्र, हाँ, बिल्कुल। इंद्र पुत्र बाली अउ सूर्य पुत्र सुग्रीव हरे। बाली ह मार के निकाल दिस कोन ला? सुग्रीव निकाल दिस। का करे बेचारा, लुकाय रहिस डर के मारे, कहीं निकल जाहूं मार डारही बाली कहिके। वही कर हनुमान जी महाराज आगे अउ जीव ल ईश्वर से मिला दिस। ईश्वर कोन हे? भगवान राम हरे। जीव कोन हे? सुग्रीव हे। मरने वाला रहिस तेला जिया दिस राम से मिला के हनुमान जी महाराज। हनुमान जी महाराज हरे वो। दूसरा कोन? चार झन पात्र ल जियाय हे रामचरित मानस में। दूसरा कोन? माता सीता। माता सीता ल कोन हरण कर रहिस हे? कोन कर रहिस हे? आवाजेच नहीं आय। त तोला कोन हरण करे ल कहाथे वो? ते थोड़े करे रे भाई ओला। हैं? रावण हरण करके लेगे रहिस वो लंका में, अशोक वृक्ष के नीचे में माता सीता बैठे रहिस हे। हाँ, अउ कोन ला? चोट्टा हे कथे, कथे कोन तो? सही बात ला कहाथस तहूँ, गलत बात नहीं हे। दूसरा के नारी हरण करना, चोरी करना, मतलब चोट्टाच कही ओला, कोई गलत बात नहीं हे। हव, अशोक वृक्ष के नीचे में बैठे रहिस माता सीता हा, त्रिजटा ल कथे, मोला अग्नि दे देना वो, मैं मर जातेंव जर के, अइसे कथे। हाँ, जर के मर जातेंव मैं। हनुमान जी ऊपर में बैठे रहा, सुनत रहा। अइसन में नहीं बने काम हरे किहिस। राम जी दे रहा मुद्रिका, वो मुद्रिका ल ओकर कोरा में छोड़ दिस, देखथे, ये दई, ये तो मोर राम के मुंदरी दई, अइसे कथे। हैं? मरत रहिस तेला जीवन प्रदान कर दिस। कोन? हनुमान जी महाराज। दूसरा दू झन होगे ना? के झन होगे वो? तुमन बताओ, चलो। दू झन होइस ना? अब तीसरा ला बतात हंव मैं। तीसरा कोन? राम रावण के युद्ध होइस। अब शक्ति बान कोन ला पर रहिस? लखन लाल। त कोन जियइस ओला? कोन ह? हनुमान, हाँ। हनुमान जियइस नहीं? हैं? द्रोणगिरी पर्वत ला मंगइस। अउ ओकर जड़ी ल कोन पियइस? हाँ, हनुमान जी महाराज दिस नहीं लक्ष्मण जी ला। अब चौथा पात्र कोन हरे? चल तुमन बताओ, ओला मैं नहीं बताऊं। अब तुमन बताओ नहीं त आयोजक समिति वाला 551 रुपये तुमला दिही इनाम। चल बताओ, चलो जल्दी बताओ, मैं पढ़ात हूं तब तक हो जाना चाहिए। बस्तरिहा गीत कथे। बस्तरिहा बाला, उही हरे का? हाँ, बिल्कुल गुरुजी, ठीक है। छत्तीसगढ़ी फिल्म माटी, जिसमें हमारे पंचायत भाटीगढ़ के आश्रित ग्राम, कहाँ रे जी? नानबिरी कलाकार श्री मनोज पांडे जी सह निर्देशक है फिल्म माटी। इनकर द्वारा, भैया मन के द्वारा 150 रुपये समर्पित करे हे। बोलिए इनकी श्रद्धा भक्ति की, बने जोरदार बजाओ तुमन। आओ, चलो बताओ कोन हे? गोविंदा कथे, मैं गोविंदा ल नहीं जानों मैं। विभीषण घलो नो हे। तुमन चलो 551 रुपये आयोजक समिति ल देव, जाओ, सबो झन मिला के। तुमन नहीं बताओ नहीं गा। चल मैं बतात हूं, मोला लान के दो, ठीक है ना? भरत जी वो नंदीग्राम में खोचका खन के बैठे रहे। हाँ, खोचका खन के बैठे रहे। 14 साल के भगवान राम ला बनवास होय रहे। ओढ़ा देखत हे भरत कहीं एक दिन कहीं नहीं आए भैया, त मैं मर जाहूं एकरा अइसे कहिके। त एक दिन भर मत आ, काबर ओतिक साल ला मैं इंतजार करे हूं, एक दिन बांचे हे, एक दिन में कहीं ते नहीं आए, त मैं एकरा मोर प्राण ला त्यागेंव कि एकरा मोर प्राण ला छोड़ दूं। ओतरी हनुमान जी आगे वो टप ले। हनुमान जी आके टप ले बताइस कि आवत हे तोर भैया ह, मत मर किहिस। आवत हे वो, मत मर किहिस। तन ओतरी भरत जी महाराज कथे धन्य हे, हैं? डूबत ला तिनका के सहारा। ते पानी में डूबत रहिबे, एको ठन कहीं रुख राई मिल जाही नहीं, बांच जाबे कि नहीं बांचबे? ओसने भरत जी महाराज ला होगे, त चार झन बांचिन कि नहीं बांचिस? अब 551 ला कोन दिही मोला? ए, अभी तुमन मांग लेते बिचारा ल जाके। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। तो अब भैया मन के फरमाइश हे, एक भजन के बाद देबो भैया, ठीक है ना? बोलिए राजा रामचंद्र की जय। दुर्गा महारानी वो चंडी भवानी वो, नौ दिन नौ रात मा दाई तोला मनाबो वो, नौ दिन नौ रात मा दाई तोला मनाबो वो। दुर्गा महारानी वो, चंडी भवानी वो, दुर्गा महारानी वो, चंडी भवानी वो, नौ दिन नौ रात मा दाई तोला मनाबो, नौ दिन नौ रात मा दाई तोला मनाबो। दुर्गा महारानी वो, चंडी भवानी वो, दुर्गा महारानी वो, चंडी भवानी वो, नौ दिन नौ रात मा दाई तोला मनाबो, नौ दिन नौ रात मा दाई तोला मनाबो। मैं ह लइका हों पुजारी दिही दाई मोर दरस मा चले आना। बोले दुर्गा महारानी की। बिल्कुल दोनों हाथ उठा के भजन मानन। वो माता रानी के नाम का नका। दुर्गा महारानी वो, चंडी भवानी वो, दुर्गा महारानी वो, चंडी भवानी वो, नौ दिन नौ रात मा दाई तोला मनाबो, नौ दिन नौ रात मा घी अउ कपूर के कुमकुम धर के आरती सजाएंव दाई तोर, आरती सजाएंव दाई तोर। फूल मोतियन के, माला मोतियन के, कंचन के थाली दाई तोर, कंचन के थाली दाई तोर। मोला आस रही दुर्गा महारानी के दरस मोला दिखाना वो, दुर्गा महारानी वो, चंडी भवानी वो, दुर्गा महारानी वो, चंडी भवानी वो। नौ दिन नवरात मा दाई तोला मनाबो वो, नौ दिन नवरात मा दाई तोला मनाबो। घी अउ कपूर के कुमकुम धर के आरती सजाएंव दाई तोर, आरती सजाएंव दाई तोर। हाँ, फूल मोतियन के, माला मोतियन के, कंचन के थाली दाई तोर, कंचन के थाली दाई तोर। मोला आस रही दुर्गा महारानी, दरस मोला दिखाना वो, दुर्गा महारानी वो, चंडी भवानी वो, दुर्गा महारानी वो, चंडी भवानी वो। नौ दिन नवरात मा दाई तोला मनाबो वो, नौ दिन नवरात मा दाई तोला मनाबो वो। दुर्गा महारानी वो, चंडी भवानी वो, दुर्गा महारानी वो, चंडी भवानी वो। नौ दिन नवरात मा दाई तोला मनाबो वो, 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 नौ दिन नवरात मा दाई तोला मनाबो। घी अउ कपूर के कुमकुम धर के आरती सजाएंव दाई तोर, आरती सजाएंव दाई तोर। बोलो दुर्गा महारानी की जय। बोलिए राजा रामचंद्र की जय। भैया, अनलिमिटेड वाला है क्या? नहीं, थोड़ा सा का हे, स्वास्थ्य ठीक नहीं है, तेकर कारण कहात हूँ मैं। तबला वाला भी एकदम तहे में बैठे हो, तो कहात रहिस मोला, भैया थोड़ा जल्दी ही चाहिए, मतलब सब तबियत सबो झन के डाउन हो गए है। तो चला आवन आप सबके बीच में एक तो कहे के मतलब यही है कि मानस एक हमर बर सूत्र है भाई। हाँ, अउ रामचरित मानस के हनुमंत लाल महाराज जी जेन हे, बहुत बड़े महत्व हे, जे प्राण हे ओहा। चार झन के प्राण ला बचाइस कि नहीं बचाइस? हे? अब मेन पात्र हरे ओमन। हाँ, तो ये हनुमंत लाल जी महाराज प्राण हरे। तो वास्तव में ये रामचरित मानस हमर मानव मन बर एक कल्प वृक्ष है। जैसे हमन कल्पना करबो, ओसने हमला फल प्राप्त होही। अब ये छइहां म बैठे हन, ते काकर पंडाल ए? काकर पंडाल ए कथों गा? रामचरित मानस पंडाल सजे कि नहीं सजे? हाँ, तो येला अइसने पंडाल मत समझना। ये जेन भूमि में बैठे हो ना, ते भूमि घलक यज्ञ भूमि हरे। जेन धरती में बइठे हो ना, ये धरती यज्ञ भूमि हरे। अब यज्ञ में बइठे हन कहिके मान के चलो तुमन। हाँ, जइसे तुंहर कल्पना करहो ना, ओसने फल प्राप्त होय। मन में अगर श्रद्धा विश्वास से भगवान के कथा ल सुनहो अउ हृदय में उतार लो, त एकर फल तुमला बराबर प्राप्त होय। हाँ, कल्प वृक्षम, जइसे कल्प वृक्ष के नीचे में आदमी बइठ जाथे। पहिली कल्प वृक्ष, हमर त अभी कहाँ कल्प वृक्ष मिलही वो, नहीं त कतरो झन जाके मांग डारतिन, मोर करा अतिक अतिक सोना ल दे दे, अइसे कहिके। हाँ, जानतिन ते मन ह। लेकिन अब कल्प वृक्ष नहीं, लेकिन येला कल्प वृक्ष माने गे हे। कल्पना करबे त भगवान राम के जे हृदय में अगर बसा लिस ना, ओकर कर सबो चीज हे। ये रामचरित मानस के प्रभाव हे। पहिली कल्प वृक्ष रहिसे, कल्प वृक्ष के नीचे में जाए अउ जाके जइसे कल्पना करे तइसने मिल जाए कथे। एक झन तुम्हरे गांव के सियान हे कथे वो, एको झन जानथो ओला? नहीं जानव ना? एक दिन जइस कथे, अस जंगल हे, आए नहीं ते डहन। ई डहर आए न, बस जंगल हे, नाका वाला हमला रोक दिस। 6 बज गे, तुमला नहीं जाना हे, अइसे कथे। अलकरहा जंगल, हमन कथन, भइया, हमला रामायण जाना हे, भाटीगढ़ जाबो भइया। तुमन आज पहिली बार आहा त तुमन नहाके ल देत हंव किहिस। 6 बजे के बाद ए पार अलाउ नहीं हे, नहीं तो वापस कर देते हंव कथे। जान दे रे भइया, अइसे कहे, ए पार आए ना, त धरिस कथे मोटरी ला, अब मोटरी ला धर के जावत रहिस कथे वो, वो नहीं जाने बेचारा रेंगत रेंगत जाइस, थक गे, अउ थकिस तहन वो जंगल में एक ठन रुख रहय, रुख के छइहां में जाके बइठ गे। मोटरी मड़ा दिस, अउ कथे बड़ जोर से प्यास लागे भगवान कथे, रुख के छइहां में बइठिस, प्यास लागे किहिस तहन ओकर आघू में पानी आगे कथे। डोकरा कथे, अभी प्यास लागिस, पानी आगे मोर आघू में। सट ले धरिस कथे, गट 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 पी डारिस। हाँ, डोकरा कथे, एकदम सुस्त लागत रहिस, पानी आइस, बने पी डारे, एक आध कनी गरम गरम भात हो जातिस, ते बड़ा आनंद आ जातिस किहिस। डोकरा के आघू में गरम गरम भात, डोकरा कथे, बीच जंगल ले कहाँ लागे भात रे? गुंगवात रहय कथे भात। डोकरा कथे, खा लेथंव, खा दिस गपागप। हाँ, गपागप खा डरिस, अउ जइसे गपागप खाइस तहन कथे, कहीं पलंग गद्दा वाला हो जातिस त जोरदार सुततेंव किहिस। आघू म आगे पलंग अउ गद्दा, बड़ जोरदार सुतिस डोकरा। सुतिस तहन बने बीड़ी पिए कथे वो, बीड़ी किहिस कथे, एको ठन बीड़ी हो जातिस त मस्त लागतिस किहिस कथे। अंगरी में कोचका गे सुलगलो वाला बीड़ी। सुलगलो बीड़ी सुलगा गे, डोकरा कथे बड़ मजा आ गे, कथे सुट सुट तीन चार घांव खींचिस अइसे, अउ जइसे खींचिस तहन कथे, मैं जइसे जइसे कहत हंव, बीच जंगल में हंव, मोला एको कनी सुरता नइ आत हे, कहीं एको ठन बघवा आ जाही ता, किहिस कथे। हाँ, जइसे सोचिस, ओकर आघू में बघवा आके डोकरा ल हबक दिस कथे वो। ये का कल्पना हे? तो हमरा मन में जेन विचार हे ना, वो विचार ला अच्छा रखबो तो अच्छा मिलही, अउ विचार ला गंदा रखबो तो हमला गंदा मिलही। कहे के मतलब हे, ये राम कथा में वो प्रभाव हे। हमर विचार ला अच्छा पकड़ के चलबो ना, यही तो नौका के साधन हे, भवसागर में लाने वाला कोन हे? ईश्वरे तो हे, अउ का हे? ये दुनिया में लाने वाला कोन हे? भवसागर में लाने वाला कोई? माँ के गर्भ में रथस ना, वो दिन उल्टा लटके रथे, चमगेदरी कस। हाँ? कथे मोला निकाल दे, मैं जाहूँ, ये भवसागर में जाके पूजा करहूँ, तोर ध्यान करहूँ, सत्संग करहूँ, हाँ, भागवत कथा करहूँ, अच्छा काम करहूँ मैं, पर के हित काम करहूँ। पर हित सरिस धर्म नहीं भाई, पर के हित के समान अउ कोई दूसरा धर्म नहीं। हाँ, जिहाँ सत्संग होही तिहाँ दान करहूँ। कथे कि नहीं कहे? अब यहाँ एक बात भुला जाथे, तोर मोर माया मोह ईर्षा द्वेष, ये सब में आदमी लिप्त हो जाथे, ईर्षा द्वेष में आ जाथे आदमी। तो ये सब चीज त्याग के रामचरित मानस में अपन भाव ला प्रकट होना चाहिए। अब सुनना है, श्रवण भी करना है ना, तो श्रद्धा और विश्वास चाहिए घर में। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। चलाओ। ए भैया जी, कह रहे का बस्तरहीन बाला कह रहे हो का? हाँ, बस्तरहीन बाला आपकी, चलो गाना आवत हे। चलो, निवेदन भैया जी के स्वीकार करत। अब वैसे तो ये गाना के कलेक्शन नहीं है गुरुदेव, फिर भी कोशिश रही हमर मन के, प्रयास रही है गाना भजन के रूप में। अब भजन के रूप में तो बनाए नहीं है, कोशिश रही कि जैसे लिखे वैसे गीत गावत हो। क्षमा प्रार्थी करूँ, है ना? बोले राजा रामचंद्र की जय। झुमा झुम झूम के, आजा झुलवा घूम के, झुम झुमा झुम झूम के, आजा झुलवा घूम के। झुम झुमा झुम झूम के, आजा झुलवा घूम के, झुम झुमा झुम झूम के, आजा झुलवा घूम के। बस्तरहिन बाला, पहिरे रुपया माला, बस्तरहिन बाला, पहिरे रुपया माला, हाँ, मया के करार कर लेबो, मया के करार कर लेना, मया के करार कर लेना, मया के करार कर लेना। परदेसिया बाबू, डारे मोला जादू, परदेसिया बाबू, डारे मोला जादू, हाँ, मया के करार कर लेना, मया के करार कर लेना, मया के करार कर लेना, मया के करार कर लेना। हाँ, बन कोयली कुहक मारे, दिलो गाबो ना, दीवाने दिलो गाबो ना। हाँ, बन कोयली कुहक मारे, दिलो गाबो ना, दीवाने दिलो गाबो ना। तेंदू खाबो, चार खाबो, डूमर खाबो ना, दीवाने डूमर खाबो ना। रायपुरी महाराज, आजा निर्माजा, रायपुरी महाराज, आजा निर्माजा, मया के करार कर लेबो, मया के करार कर लेना, मया के करार कर लेना, मया के करार कर लेना। बस्तरहिन बाला, पहिरे रुपया माला, बस्तरहिन बाला, पहिरे रुपया माला, हाँ, मया के करार कर लेबो, मया के करार कर लेना, प्रभु के भजन गा लेना, प्रभु के भजन गा लेना, हाँ, प्रभु के भजन गा लेना, प्रभु के भजन गा लेना, हाँ, राम के भजन गा लेबो, राम के भजन गा लेना, राम के भजन गा लेना, हरि के भजन गा लेना। बोल राजा रामचंद्र की जय हो। हाँ, बिल्कुल गुरुजी, बिल्कुल, बिल्कुल। थोड़ा का स्वास्थ्य ठीक नहीं है, ले दे के बैठे हैं हमर तबला मास्टर। हाँ, तो चलो आओ, आप सबके बीच में अंतिम भजन, ओकर पश्चात सादर एमन से विदा पाबो। राधा, राधा। गाले गाले तैं हा गाले, गाले गाले तैं हा गाले। चलिए, दोनों हाथ उठा के। ऊपर तोरे बीत जाही, जाही, संगी साथी नहीं तो काम आही। नहीं ते ऊपर तोरे बीत जाही, जाही, संगी साथी नहीं तो काम आही। गाले गाले जी हरि के नाम, नहीं ते ऊपर तोर बीत जाही। गाले गाले जी हरि के नाम, नहीं ते ऊपर तोर बीत जाही। चल तो हाथ उठा के ताली बजाई। जय हो। राधे। राधे। हरि बोल। लबरी हावे ये माया दगा दे काया, नर तन ला पाके संगी छोड़ मोह माया। हाँ, लबरी हावे ये माया दगा दे काया, नर तन ला पाके संगी छोड़ मोह माया। काला तैं हर लेके जाबे, जाबे, कइसे नैया पार लगाबे। काला तैं हर लेके जाबे, जाबे, कइसे नैया पार लगाबे। गाले गाले जी हरि के नाम, नहीं ते ऊपर तोर बीत जाही। गाले गाले जी हरि के नाम, नहीं ते ऊपर तोर बीत जाही। नहीं ते ऊपर तोर बीत जाही, जाही, संगी साथी नहीं तो काम आही। नहीं ते ऊपर तोर बीत जाही, जाही, संगी साथी नहीं तो काम आही। गाले गाले, गाले गाले, गाले गाले, जय गाले। चलो, अंतिम भजन भैया, बिल्कुल दो चार झन भैया मन हो ना, एकदम ताली के साथ साथ झूमत हे ना, तो निवेदन रही सबला बिल्कुल ताली और जयकारा के साथ झूमो। काबर कुछ बात कहे का? अरे, जिन्हें लोग पसंद करते हैं वो संसद में बैठते हैं, जिन्हें लोग पसंद करते हैं वो संसद में बैठते हैं, लेकिन जिन्हें मेरे राम पसंद करते हैं वो ऐसे सत्संग में बैठते हैं। चलिए, दोनों हाथ उठा के, जेकर कना एक हाथ, एक हाथ उचाओ, जेकर कना दो हाथ, दोनों हाथ। निवेदन, लेना उचाओ ना गा, जेकर जेकर कना हाथ हे, बिल्कुल जयकार। पीछे वाले दीदी मन से भी निवेदन हे, भैया मन से भी निवेदन रही। बोल राजा रामचंद्र की। और मीठी मीठी ताली के साथ बस यही कहें क्या? हो रे, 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 हाँ। हो रे, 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 हाँ। हमर पारा तुहर पारा, पारा रे ओ पारा, राम दरबार सजे हवे पारा। हमर पारा तुहर पारा, पारा रे ओ पारा, राम दरबार सजे हवे पारा। प्रभु जी हे सहारा, हे जीवन के आधारा, मालिक हे सहारा, हे जीवन के आधारा। प्रभु के लगा लो जयकारा, प्रभु के लगा लो जयकारा, जयकारा हो, प्रभु के लगा लो जयकारा, जयकारा, प्रभु के लगा लो जयकारा, जयकारा हो, प्रभु के लगा लो जयकारा। हमर पारा, तुहर पारा, हमर पारा, तुहर पारा, हमर पारा, तुहर पारा, पारा रे ओ पारा, राम दरबार लगे हवे पारा। हमर पारा, तुहर पारा, पारा रे ओ पारा, भाटीगढ़ लगे हवे राम के दरबारा। प्रभु जी हे सहारा, हे जीवन के आधारा, मालिक हे सहारा, हे जीवन के आधारा। प्रभु के लगा लो जयकारा। बोल रामचंद्र की। प्रभु के लगा लो जयकारा, जयकारा हो, प्रभु के लगा लो जयकारा, जयकारा, प्रभु के लगा लो जयकारा, जयकारा हो, प्रभु के लगा लो जयकारा, जयकारा, प्रभु के लगा लो जयकारा, जयकारा हो, प्रभु के लगा लो जयकारा, जयकारा, प्रभु के लगा लो जयकारा, जयकारा हो, प्रभु के लगा लो जयकारा। सिया राम के लगा लो जयकारा। बोल राजा रामचंद्र की। होली और राधा कृष्ण के दरबार। बोलो राधा कृष्ण सरकार की। ये दीवाना बनाए राधा वो, तोर मुरली के धुन धुन। दोनों हाथ उठा के। ये दीवाना बनाए राधा वो, ये दीवाना बनाए राधा वो, तोर पैरी के रूम झूम। ये दीवाना बनाए राधा वो, ये दीवाना बनाए राधा वो, तोर पैरी के रूम झूम, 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 तोर पैरी के रूम झूम। तोला बइहा बनाए राधा वो, ये दीवाना बनाए राधा वो, तोर पैरी के रूम झूम। तोला बइहा बनाए राधा वो, ये दीवाना बनाए राधा वो, तोर पैरी के रूम झूम। डम डम ढोल बजे, डड़िया ढोल बजे, दुम दुम दा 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 दा। डम डम ढोल बजे, डड़िया ढोल बजे, दुम दुम दा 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 दा। श्री राधे। हाँ, जब जब ताल तोर पजनिया, तब तब बजे मुरली, हाँ, तब तब डोले तोर कटिया। हो, जब जब बजे मोर बंसुरिया, तब तब डोले तोर कटिया, तब तब डोले तोर कटिया। ये दीवाना बनाए राधा वो, मोला बइहा बनाए राधा वो, तोर पैरी के रूम झूम। ये दीवाना बनाए राधा वो, ये बइहा बनाए राधा वो, तोर पैरी के रूम झूम। मुखा मुरली बजा, मुखा मुरली बजा, छोटे से श्याम कन्हैया। मुखा मुरली बजा, मुखा मुरली बजा, छोटे से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। काली डहर जाए, जमुना डहर जाए, छोटे से श्याम कन्हैया। मुखा मुरली बजाए, मुखा मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। राधे, श्री राधे। छोटे मोटे दुख बा कदम के, कदम के, कदम के। भुइयां लहसे डाय, भुइयां लहसे डाय। ऊपर मा बइठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। अरे छोटे मोटे दुख बा कदम के, कदम के, कदम के। भुइयां भैया हंसेडा, ए भैया हंसेडा, ऊपर मा बइठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। काली डहर जाए, जमुना डहर जाए, छोटे से श्याम कन्हैया। कहूँ दिल्ली बाजार, कहूँ दिल्ली बाजार, छोटे से श्याम कन्हैया। ला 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 ला, ला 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 ला। ये डांडिया झूमत आबो, तीनों नचत आबो ना। ये डांडिया झूमत आबो, तीनों नचत आबो ना। ला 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 ला, ला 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 ला, काली काली महाकाली, काली काली महाकाली, ये काली काली अमावस के रात में, काली काली अमावस के रात में, काली निकली काल भैरव के साथ में, काली काली अमावस के रात में, काली निकली काल भैरव के साथ में। ला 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 ला, ला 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 ला, ये ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला, ये ला ला ला।